جلسان حاضر وبدان تبي تريس فاس عزتني منبرهم سلامك يوغو تندبي إن عزتني منبرك رسمي داتور قولوا بني يس عزتني منبر دو اجندا يدان كورن 3.1 اجندا يدان كورن فانساس هتاي اوبليك دها ساويس اوبليك الف جابيان رياستون انغا انغون رياستون ميدو كو كيتشي انغا كا غاستن نكورن سوال 5.1 قالوا أطول دائرة إجازة ممبر محمد إبراهيم Minister of Finance ألفاد موسى زميرة كربا سوال Minister of Finance ألفاد موسى زميرة أول مرحبا دنما سوال كربا إجازة ممبر فرصة تارو شكرا إجازة الرئيس شكرا معالي وزير مرحبا مي أقول لك سؤال لكي دولتك آمدنية هاردوك تفصيل همناگين هم هفتاكو weekly fiscal developments adi komme mahako monthly fiscal development ka namuga dehas asharawana aharu novemberum fehrigen neremundiya mali hisabutta emme fahun amko fawani june mohoge vihiwana duwahu eke fahun min evs report en aman nukure hewno wara kurim fonui city enge to me fahun wazir wes badalwejje dawtuge amdaniya haradu tafsil himanagen gabadu neremundiya mali hisabutta am kurum huttali kiwegen to mihar mi mioti feshifa ekamokos miti waki hisabakon huttalayan duwas kande di mi kihine wegen hingi kametto mi wara muhimmu beenum kurwen report ka wati me sawal kolli shukriya nget shukriya izzete member korbi sawala jawab do minister on fuso tarwan raitunge majliyo ga gawado ga adde timana madda ga shaveni ga darun minister jawab do 5 minute ga fursote diwadan no इज़्ज़त रईस वरबड़ा शुक्रिया इज़्ज़त मेंबर वरबड़ा शुक्रिया जून माह उतरेगा पब्लिक अकाउंट्स रिकॉन्सिलिएशन कोनोगा मसकतो के खरद रिकॉर्ड कोरुमगा हर मसत के वनी फाहग कोरेफा लोन फंडेड प्रोजेक्ट्स के डिस्बर्समेंट अकाउंटिंग सिस्टम का रिकॉर्ड कोरुमगा मिनिस्ट्री गेंगल मुंदे उसोता का हुरी मसत के सबबम फायतु यहर तो के हिंगाफा हरुत मिहर के बजट का रिकॉर्ड कोरेफावे ए मी कुरिंग मी मसला दिमावेगिंग रिपोर्ट तक पब्लिश करूँ हुट्टाली सबबकी देखो मक एक फहूँ उट्टे जनरल का लफा हो दागें और उनमें किहने तो मी रगड़ंग अकाउंट कुराने मी दिमाग मसले की कुरी हर का बजट गे खरदुता जिहिंग अन्ना हर रिकॉर्ड कुरन दिमावाती वे मिहिंग मी दिमावी कुरिन देने मिहिंग रिकॉर्डिंग मसले गे मिहार उट्टे जनरल लफा देवा फेबे मिकन तक कुरान भी गोई अधेगी इतरो मिकन इतरो रिपीट हुआ नुदिनु मट्टा का मिहार उसूल तक कैंडिडेटिंग मिनिस्ट्रिंग ए उसूल तक बदल को फवानी उसूल तक रिकॉर्ड करूँ कुरिया गेंदा गोता हाँ देहम में तिविदाल भी गोता मिहार और में मिनिस्ट्रिंग पब्लिश करा एवस रिपोर्ट है गवादम पब्लिश नुकुरे भी नुहुन्ना ने अक्टूबर में तेरेगा और में फशाफिंग ए हुट्टादा फुरी फुर्तमैन अरुण मिनिस्ट्री हवाले फेस अरुण उट्रजन दा बद्दो को उट्रजन के दफा के मतिंग मी रिकॉर्डिंग कंतक कुरिया गेंदे लियम होता अरुण में मिदन भी मी दिमाग मसद हल कुरेन को होता दिन अरुण में कैश पब्लिश कुरन फेशी ए डेटा मिहार मंथली रिपोर्ट आदि वीकली रिपोर्ट इसको में हफ्ता के रिपोर्ट कुरी निमुन हफ्ता के रिपोर्ट अरुण में हिंगमुंदा हफ्ता के बुध अंगार बुध दे दो को कमिशन दो काल में पब्लिश कुरम गेंदान ए अरुणा मिसवादा जवाब किंगे तो बड़ा बड़ा शुक्रिया इज़्ज़त रईस एंड इज़्ज़त मेंबर शुक्रिया वजीर मिनिस्टर इधर भी जवाब गुलिकें नुआता मिनिस्टर करे भी सवादा गुलिकें रईतों मजदूर गवाद के अड्डे फसवाना मादा दाशों इज़्ज़त मेंबरों इतर सवाल करे में फुर्सत हुआ रईतों के मजदूर के गवाद के अड्डे फसवाना मादा हाग दाशों इतर सवाल करे में इतर सवाल करे में कंडेलिफावनी जुमला 30 मिनट इतर सवाल करे में कोमे इज़्ज़त मेंबर का दिवड़ा अन्नवानी 45 सेकंड आदि मिनिस्टर जवाब दो मध्य मिनट रईतुंगे मजदूर गवाद गड्डी फसवना मादा हाग दशों इतर सवाल करे में प्रथम फुर्सत में अरुवनी सवाल करे भी इज़्ज़त मेंबर गदल उत्तर दायरा इज़्ज़त मेंबर मोहम्मद इब्राहिम शुक्रिया इज़्ज़त रईस बजट के होरी फिस्कल रिफॉर्म ता बजट फोटोगा अवागोतन हिलाफा रोल बेक कुरमुं नोत बदल कुरमुं दातन एब फेने मिसालका एम4 मिदिया पेंशन गे वाहका मिहारो मिदा
මිහාරු කන්තත මිදා ගොතුන් හරදු කුරුකුමගේ සියාසතුගේ ටාගට් තන් හාසිල් වානේ තෝ දැන් මිහාරු රෝල්බෙක් පුරමුන්දා කන්තතෝගේ බදලුග දෙන් කුරානි කොන් කන්තතකෙත්තෝ शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर इस सवाल जवाब दो मिनिस्टर फुर्सत නියදුගේ ස්වාදා ගුළුන්නෙන් එකමක සවුන්ඩ හිතන් අරනේ හැම මේ සාෆ් කොල්ලන් දෙහේ නැච්චකේ අලුන් ගබෝ කුරා ගොතුක මිහාර බජට් ඒ අලුන් මේ බජට් හොෂාලමස් දෙන්නේ විහෙන් මේ අස්ලුග හරදු කුරාන අදි ඉතර ෆෑසා හොදාන ගොතුගේ ප්ලේන අලුන් මේ කුලවාදන ඒකතරේක බයිකන්තත්තකී අලුන් රෝඩ් අවුට් කරමුන් දාර බයිෆාර ඒ ඉස්ලාහ ගෙනස් නෝනියා අලුන් ඔරිජිනලි කුරි ප්ලේන कुडको ट्विस्ट गेनेस एकम जनरली अरुण में मी गेंगोले उसूलकी अरुण में खंडेली लंडुदनित नोनी गोल पोस्ट हासिल कुरवेने गोतक दियुं एक तेरेग मिसाक तिदन्न में बायफार अरुण में कुरिंग फोरकास्ट कुरी गो नूंग एहं गोतक गोस्तान एकम जनरली अरुण में अरुण दन्नवानी अरुण बजट हुशेलीरु अरुण में हासिल कुरम बेनु में रिहा लंडुदनित के हासिल कुरवेने गेता शुक्रिया वजीर देम फुर्सत मेहरबानी व्याकर दो दायरा की इज्जत नंबर हुसैन जियाद शुक्रिया इज्जत रईस और प्रथम सवाल की देहास फंसेशन आहारोगे पीएसआईपी के तफसील भी आहारोगे इव्वेस हिसाब और मैंने लिबेन तो देवन सवाल की वजीर उदादी फहम अल रिटायर कोरा फराता होगे एलेवेंस कंडादुम वाणी निम्मवा बाकी मुद्दत कुन फेशिगे नुलिबे गोता हमजसा එහෙනම හැද්දිය දෙගඩිරු නොනි සාදාග මතින් රයිසුල් ජුමුරියා වණි ඒ නිම්මුම් බාතිල් කොෆ අරුණ සවාලකි වසීර් මිෆද බොඩති නිම්මුම් මි නිම්මවණි රයිසුල් ජුමුරියා බිසවරකම් මස්වරා කොෆතෝ අරුණ තිම්වර සවාලකි දෙහා 26 වණ ආහාරුගේ බජටුගේ PSIP හින්ගි ಖಾರದುගේ තෆ්සීලු අරුණ මෙන ලිබේන එව්ස් කොතෙන් ඔන්නානත शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर ए सवाल जवाब दम वजीर फुर्सत अरुण बड़ा बड़ा शुक्रिया इज्जत रईस इज्जत मेंबर अरुण दन्नवाने कुरिन देन्ने विहें मी बजट हुशेलीरुगा अरुण में हुशेली इस्ताहता की ए बदल नुगनेवे गोतकन्नो अरुण में हुशाला फेरी के हम बाइक बदल था के हम जनरली अरुण में हासिल कुरान बेनुवा दनुदनिता ए एरिया के तेरे नूने एनवलप के तेरे अरुण में अने हासिल कुरान दिन दिन में विदालवी मी कुरियन में PSAP प्रोग्राम तक आदि कुरियन में अरुण में बजट हुशेलीरुस देन्ने विहें अरुण में एक तफसील था रोज आउट कुरान अरुण में कुरिन दिमाग में फुरी मसत दिमाग नुवान को तक इंगोडान नुवान एबोरी एता बिलियन रुपया के बजट स्टार्ट को एक प्रोजेक्ट स्टार्ट को फेकम कुरियन नुगेंदेवी एक बजट नेतिगेन्ना आदि दिमाग मसत के हम एहिं एगोतन हेदी मवागोत की बैक कॉन्ट्रैक्ट तंग अवार्ड को बजट फोत के बोते में अवार्ड करंजे ए अवार्ड को मि नुहिगा होरेगे नुंकम विद्या देन दिमाग मसले के दाउत लिबे गेल्लु मा बोडुवे एहिं मिहार और में प्रोजेक्ट रोल आउट कुरार हम एमन इंगे गोतन एकंत कुराना देन देवस्वा के विदालु मिहार हिंगम दा आहारुगे PSIP के वाहक और में पब्लिश करा रिपोर्ट तो होगे ए मालूमात ही मैंने नहीं तो शुक्रिया वजीर देम फुर्सत मेहरबानी मरदू दायरा इज्जत मेंबर अहमद दीदिया शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर मणिकफान मितना मी हुशाल वागे अमाबुनेति फरद्दा वसूल हुशाल वागे एवस तफसील ने बजटुगा अळगोणगे दायरागे नन्नेति कीबेतो अळगोणगे दायरागे रयीतुन्न मरदू दायरा अंगेतो रयीतुन्न बजटुं हेदवा मिंवर अंगेन्नेति कीबेतो शुक्रिया इज्जत मेंबर ए सवाल जवाब दे वजीर फुर्सत और मी दन्नवानी मी गाउना सासिया मादियत गानूना अदिवे सेदिफोर हें गानूना तक एगोतन गाउना मिदिया बजट होशेली अदि वर बड़ शुक्रवार इज्जत मेंबर वर बुरा मसकते कोरवागे मी बेनुवा मालूमात साफ कोरवागे मी बजट फास को देवी थीवे याद करवे बजट को गोता मेघुर एनवेलप तो होगे बहुरी हुरिया राज्य हुरिया दायरा अरुण हंदामने बजट कमेटी मालूमात देमु साउंड देने वे इवेस्टेशन के प्रोजेक्ट नो हिंगा गोत का नोने होती कि ए प्रोजेक्ट तक हम हिंगमुन दाने एक मिसाल का दिन तीदालु मालूमात को अकाउंट नहीं होने हम बजट का पूरी में देने में गानूना गवादा अमल खुरा असोत हो के तेरे बजट का हिमनन जहे हुरिया तफसील तक हिमनागे और में होशाला अफवानी अदे सफर हम धन्यवाद हम इज्जत मेंबर के दायरा के सम हिंगेन प्रोजेक्ट होना न देगी तो ये बजट हम हरद कोगे PSIP नूनस देहुर हरत वे सम इराद कर वे करमंगे दाना बराबर शुक्रिया
शुक्रिया वजीर रईतुंगे मजदी हो गए मसक्केत बल्लवाले बुमा मोल्डिस मीडिया इंस्टीट्यूट का जर्नलिज्म कियोमंदा बार दरुंडा हतर लेक्चरर मजदी के जलसा अकुरा मालूम गदरी के मोगते बतिब्बेवी आउंड एबेफुंडा मरहबा दन्नो निहार फुर्सत मेहरबानी थिनदु उतरु दायरा की इज्जत नंबर सौदुल्लाह हिदमिया शुक्रिया इज्जत रईस मरहबा इज्जत वजीर अरुण सवाल की कानून लाजिम कोगें कौंसिल तक आबादी निस्बतुन दमुगंदा ब्लॉक ग्रांट दिनुमुगा किया वरका आबादी रिफे कुरबातो अरुण मालूमात रिफे कुतु जियामो कौंसिल को गामु से भोरी पर बुड़त मकरतन हदा एमवीमा किया वरका तो एक कुरिया गंदवनी ये दौलत के फैसा नहम को तो बेनु को फुर्सत उद्देबु मट्टक शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर ए सवाल जवाब दे वजीर फुर्सत रो इज्जत रईस इज्जत मेंबर मी तीदालो हेंग अन मी अरुण मी दूकुरा ब्लॉक ग्रांट अरुण मी दूकुरनी कानूनुगा एकुलिबिग उन्न फॉर्मूला का एगोता पॉपुलेशन ना दीगतुरु बೈ कहल एलेवेंस बलागिंग एंड दूकफोन उन कंडेल फोन फॉर्मूला गोन्नो गोतंग अरुण मी दूकुरनी देंगे एगतरे काउंसिल तकुं कुरा बैंक खरत की अरुण में एक मादित कानून एगोत हरद कुरंजे एकमक हरद कुरुमग सरकारुगे माबड रोले नोन्नाने एकमक बे रिकॉर्ड कुरुमा आदि बे हरद कुरुमग अरुण में नाको मशवरा कुरेविगिन कुरा हरद तक हुरे एहि मरायतुन एमे हेगोतुगे फैसा हरद कुरवेन गोतक कंतत रेव फोन नक मगरुन में बदने में गान गो तेरे एकमक इज्जत मेंबर एकहद गोतक मी कानून इस्लाह गिन्न फेन्नकम विज्जी अरुण हिवने हम मजली कंसीडर करे गलवाने हैं बदले गिन्न कम वेज्जी फिर कम वेज्जी एकम जनरली अरुण हीवनी मी रजतुना बर फायदा हर गोतेग मी फैसा खरद करे मुंदे हैं शुक्रिया वजीर देम फुर्सत मेहरबानी होर फ्री दायरा की इज्जत मेंबर अली मूसा शुक्रिया रईस मरहबा इज्जत मिनिस्टर एडमिनिस्ट्रेटिव टीम अरुण सवाल की एमडीपी सरकार के फसहार PSAPයන් හරදු කුරි වර ජුමල අදදා එවර එසෙට් මුදා ෆෙන්නන් එබුරිතෝයේ ක්‍රියේට් කුරේයිෆ අනසුවාදකි MDP सरकार फसहाරු නිමිගෙන් දියේරු ජුමල කිහාවරෙග්ග ෆෙන්ඩින් විල් सरकार මිනිස්ට්‍රි තව කුරිතෝ අදි SOS තව කුරිතෝ ඒ අලුණ සුවාදකි शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर ए सवाल जवाब दे वजीर फुर्सत रो इज्जत मेंबर तीविदाड़ वाला टेक्निकल मी डेटा एनालाइज कोफ़ देने में कहा सवाल अरुणा मिवगुत सीधा तिसवाल जवाब आरो उन्दगु एकम मी अरुणा फाह कुरेवे वरगिन प्रोजेक्ट के हुरी हम स्टार्ट कोफ़ मी हूँ साइट एक फोन वाला बाटा अरुणा ही वनी बोड़ा एक इंतहा नूनी एखाद गोतक कॉमर्स बेनो में फेशिफुरी प्रोजेक्ट वरगिन एहम वेगें अरुण में मिहार बिफार प्रोजेक्ट तक एची कुरिया गेंदार वर बोड़ा बदागे ने प्रोजेक्ट निम्मे न गोतक रावागे मिगेंदनी अरुण इंगिफे गोतम वेज्जा प्रोजेक्ट पाइपलाइन को गागंड का आह इंगहर दुआ गाता दाऊद तो आमदनी बावर प्रोजेक्ट हिमें स्टार्ट करे फेस ए बहुरी एक ही दायरा तक सरकार कुंफुंत हो गया आदि हासको MTCC आदि कंस्ट्रक्शन मिनिस्ट्री के साउंड में एंड डेटा बजारे बफने हैं भी वारा हारुदना का में नेक गोता का प्रोजेक्ट फेशिफ हो रखा है और में न बस फाहा के पूरे वे अधेगे नतीजा के गोतों मिहार और में न मी दिबिंग उड़े दाती था मी उड़े ने शुक्रिया वजीर दें फुर्सत मेहरबानी फेदो उतरु दायरा फेदो देखो दायरा की इज्जत नंबर इब्राहिम दीदी शुक्रिया इज्जत रईस मरहबा मिनिस्टर अरुण सवाल की मी अरुमी मनिफान मिंगे मिहारो मिसारकार राइस मुइज वेलकम हवाले वडाने इहावरगे दरन्य राज्य दराफवेतो ते मिसरकार मी दरन्य देकुमट्टका दिहास फंसेविस दिहास सब्बिहुगा किहा बडो दरन्य दक्कन जेहेतो किहावरगे दौलत आमदनी किहा परसेंटेज दक्कन जेहेतो मी दरन्य ए अरुण सवाल की शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर ए सवाल जवाब दे म वजीर फुर्सत रो वर बड़ा शुक्रिया इज्जत मेंबर सतेक 24 बिलियन गे दरनी और में सरकार हवाल वीरो के एक तरह गणक दिबाकुले बे मिदी एक वेत विदिया
ಫಸ್ಸಹಾರು ಮಿದನ್ನೆವಿ MDP ಸರ್ಕಾರ ಫಸ್ಸಹಾರುಗೆ ದರನಿ ಮೇಯಾಕ ಟೋಟಲ್ ರೆವೆನ್ಯೂಗೆ 20% ಗೆ ಯಾಕಂತ ಹರದು ಕುರಂಜೆ ಏಕ ಮಾರುಣ ರ ಉಫದಾಕ ಧನ್ಯವಾದ ರೈಸ್ ಮೊಯಿಜ್ ಮಿಹಾರ್ ಮಸಕ್ಕೆ ಕುರವಾಗೆ ರೈತುನ ಬೇನುವ ಖಿದ್ಮತ್ತ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆವೆ ನೆ ಗೊತ ಬಜೆಟ್ ಫಾರ್ಮ್ಯುಲೇಟ್ ಕೊ ಅದಿ ಬೈ ದರಣಿ ಮಿಹಾರ್ ಹುರಿ ದರಣಿ ಮಿಸಾಲಕಂ ಅಳುಮೆಂ ಡ್ಯೂಬಾ ಹುರಿಹಾ ದರಂಜೆ ದಕ್ಕ ಮಸ್ ಉಳ್ಳೆ ಅದಿ ರೈತುನ ಖಿದ್ಮತ್ ದೇಂ ಮಸೆ ಕಾಫಿ ಕಂ ವೆಜ್ಜಿಯ ಹಮ IMF ಗೆ ರಿಪೋರ್ಟ್ ಕೊ ಗೊತ ಮಿ ಬಂಗುರುಟ್ ವಾನೆ ಏಕಮ ಮಿಹಾರ್ ರೈಸ್ ಎ ಸಿನಾರಿಯೋ ಇರಾದು ಕುರವಿಯ ರಾಜ್ಯ ನೆರೆ ಮಿ ರೆವೆನ್ಯೂ ಸ್ಟ್ರೀಮ್ ತ ರಂಗಳಕಂ ಅದು ಹೇಗಿತ್ತು ಖರದು ತ ರೇಷನಲೈಸ್ ಕೊ ಹಮ ಯಾಕೋ ಅವಳು ಮೇಲೆ ದಕ್ಕಂಜಿ ಬಯ ದರಣಿತೋಗೆ ಮುದ್ದತು ಇತುರುಕೊ ಬಾಲಟ್ರಲ್ಲಿ ಮಸಕ್ಕೆ ಕುರವಾಗೆ ರಹಮತಿರ ಗಾಮತಕಾಕ ಮಸೆ ಕುರವಾಗೆ ಏ ಹುರಿ ಹಾಕಮ ಮಿಹಾರ್ ಹುರಿ ಹಮಜಿ ಫಿರಾದು ಕುರವಿಯ ತಿವಿದಾಳ್ವಿ ದರಣಿತಕಂ ಅವಳು ಮೇಲೆ ಸಜಾಮೆ ಕುರುಮಟ್ಟಕ ರೈಸುರಿ ವರಗಿನ ಪ್ಲೇನ್ ತಕೆ ಕುರವಾಗೆ ಏರುವೆಸ್ ಮಿ ಮ್ಯಾನಿಫೆಸ್ಟೋ ಗೆನ್ನೆವೀರುಸ್ ಮಿದಿ ಹರ್ತೆರೆಗೆ ಕಾಮಿಯಾಬ್ ಮಸಕೆತ್ತಕ್ಕೆ ಕುರವ್ವಾಗೆ ತಿದಾಳವಿ ಸಿನಾರಿಯೋಯನ್ ಅಳುಮೆನ್ ಮಿಹಾರ್ ಮಿತಿವಿಗೆ ಆಗಂಡಕ ಸಲಾಮೆವೆ ಅವನು ದನ್ನವಾಣಿ ಮಿಹಾರ್ ಅಳುಣಕ್ಕೆ ಹೆಣ್ಣು ಎವ್ವೆಸ್ ಬೇಕು ವಾಹಕ ದಕ್ಕಾ ಹೆನ ಮಿಸಾಕ ಇಯಗೆ IMF ವೆಸ್ ಮಿ ರೇಟಿಂಗ್ ಏಜೆನ್ಸೀಸ್ ತಕಂ ವಾಹದ ಕೀರಸ್ ಬುನೆ ಫೋನ್ನಾನೆ ಮಿ ಯನೆ ಹರದು ಕುಡ ಕುರಾಶೆ ಕಂ ರಾಜ್ಯ ಬಂಗುರುಟು ಮನೋನಿಯ ಇನ್ಸೋಲ್ವೆನ್ಸಿಯ ದಿಯುಮಾ ದೇತೆರೆಗೆ ವಾಹಕ ದೆಕ್ಕು ಮಿಹಾರ್ ಹುಟ್ಟಿಜ್ ඒ හම රයිස් මොයිස්ගේ හරුදන සියාසතුක දශුන්නේ අරුණ මිදන්නවනේ शुक्रिया वजीर देम फुर्सत मेरनी खेला दायरा की इज्जत मेंबर अब्दुल शरीफ शुक्रिया रईस मरहबा वजीर अरुण वजीरा कोल्लम बेनुवा सवाल की अरुण दायरा का सेबोरी अमा मिगुसी सरकारों एहन ररशके गोता फेशिफोरी मशरूत के एबोरी एहन मवेस ए मशरूत हम एगोता होरे हलाक होंगे दानी एवस कमेंट नोकरेवी इंगे तो ए बजट को बारा कुछ आदत जाएगे हम वोट होदन को फे कमे ए सवाल एकन दोंदो फेशेनी इंगे तो देंगे देवण सवाल की राज्य का तारीख का वेस भी उसके सरकारों आधा खिलाफ इकोनॉमिक मिनिस्ट्री में दोरे को राज्य का मशरूत हिंगा फोती हास को बेरू के एक इन्वेस्टर हो जाएगा SOE तक हवाल को गए और सवाल की मिकम मिवो तो कुरमु सब किहा वरेगे बड़ो गेल्लु में दिवे दावल तली बिगन दिए शुक्रिया इज्जत मेंबर ए सवाल जवाब दो वजीर फुर्सत रो अदवरबल शुक्रिया इज्जत रईस इज्जत मेंबर और दन्नोंतो मीगे वेफुरी गोतकी बे प्रोजेक्ट हम फशन में सोयकोल्ला एडवांस फैसा नगाफ प्रोजेक्ट नु हिंगा नोंकम वेजिया मी प्रोजेक्ट हिंगम गे नियते नेतिवेसे बोर प्रोजेक्ट अवार्ड को एडवांस फैसा नगादा फनोनी कुम्मिस का नाजायज गोतका कांत तक को फेहमी मिदिया तिविदाळी पीरियड को असलुग आद्या हिदाफा एकी मिनिस्ट्री तक वकी इकोनॉमिक मिनिस्ट्री नु एरुग हम अरुण हिवनी कोमे इस प्रोजेक्ट ही फैंग गोसा हम अन्मी फिनेंस वाह दक्कादा फन्मी कॉमर्स का एग्रीमेंट हदा मिसा के मियो दौड़ नो फेनो ए देहा से खाई सोना हर अवार्ड को फे प्रोजेक्ट कोटुम खडेलगे प्रोजेक्ट कुरिया नुगंदम बुनी मस एडवांस फैसा अच्छी अने फिनेंस दो को हदा फ्री प्रोजेक्ट के वाह के बे मियो नो होगा उन मियो मितन आरुग अरुण मी हक फोन आफे ओती मारुन बदा देंगे मी असलुगा मी एक सबबं असलुगा मिहार में आस्केंग ओले दातितंग असलुगा आस्के मिओडनेंगे तो एक हाल मी गोतक प्रोजेक्ट फेश एवस बेदुमेन नेति मी अरु मी कुरवेनी कोन कमेतो नो कम वेजी हम हुरिया प्रोजेक्ट के हम जहा लागे ऐसा एडवांस फैसा दी फनगा हम होई गोत बाबा फिर बार प्रोजेक्ट तंगे बोल शुक्रिया वजीर देम फुर्सत मेरोन जिद्दू दायरा की इज्जत नंबर अब्दती मोहम्मद शुक्रिया इज्जत रईस मरहबा माली वजीर अलगोती वर कुड़ लुइस वाले सरकार मुवज़्ज़िफ़ुन मुसार दे हम मसनिमेर वाहकंगाइस निमिगन दिया सरकारवस अदि एक रुपये MDP सरकारवस मसनिमेर मुसार नुदेवी 3 दोस एबदे अदि सरकार बायरवा कंफनितोगा इकम मिवानी किहेने तकरार मिवानी की बेगंतो इकम हल्लें अन्नानी माली वजीर कोंदुहा कुंतो शुक्रिया इज्जत मेंबर इज्जत वजीर फुर्सत रो सवाल जवाब दे और बड़ा शुक्रिया इज्जत रईस इज्जत मेंबर अरुण धन्यवाद गोती मी रईस मुइज अरुण मी
දෙවා ෆොන්න එම්මෙ ෆුරතම ඉන්ස්ට්‍රක්ෂන් නකි රජතුන්න බේනුවා කන්තත්ත ඩිලිවා කුරුමුග එම්මෙ ෆුරතම රජතුන්න බා දතිතන් හල්ලු කොද්දේශ එහෙන් උරියාකම හොට්ටාලා ෆේක් මානකි මිහාර මුසාරදේ මිහුන්න මුසාරදින එහෙම අලුණ ගබු කුරේ ගොතක මි අලුණ මෙන් මි සර්කාර හවාදුයි ෆහුන් අද අලුණ කුරින් හොන්නේ මාදි වසීරස් එම්මෙ මින්ස්කම දෙවණි අනේ සිවිල් සර්විස් ආදි කමිෂන් තෝක සීදා ෆුරතමෑනු මි සීදා මාලියතුන් දේ මුසාර දිනම එහෙන් එවස් කම නොකොන් අලුම එම්ම මිරාවා කම කි කොම්ම හර මහ ෆෙෂේරුග කෑෂ් ෆ්ලෝ ප්‍රොජෙක්ෂන්ස් හදාෆ මි කුරා කම කි එයි දැන් එයා එක්ක තියදෙන වෙහින් බයෙන් එසොයිතහුගේ එබුහොරි අලුමෙන් ගේ හෑන්ඩ් අවුට් දීගෙන නොකම ජ ට්‍රාන්ස්ෆර් හදාගෙන සැලරි දෙන් ජෙහෙ තන්ත එතන්තන සැලරි දිනුමුග එක මීග මිය මොන්නගත කීමි ඒ කුම්ෆුනිතහ කීවස් අමිල්ල මසක අමිල්ල බය ප්‍රොජෙක්ට් හින්ගාගෙන ආදී ගොගතු ආම්දනි ලිබේ අද මිසාක ෆෙනක බදාක් වංජ කරන්ට් විදුම් වෙස් ආම්දනි ලිබෙන් එමෙගත ආම්දනි ලිබේ තන්තම් වීම අලුමෙන් බය මිහාර මේ කුරා ගොතකි කොම්මස් පෝෂන් නෙමෙදනි එහෙම වීම කම වෙදාන ෆහරගේ කමුක සරුකාරුන් ජනරලි දේ එව්ව සැලරිය ලසෆ් කනෝන शुक्रिया वजीर दें फुर्सत मेहरबानी अनिमादु दायरा एग्जीक्यूटिव मेंबर अब्दुल गफूर मूसा शुक्रिया राइस मी फेनका मियाद मी तीने बाहर ररु गादिवस मुसारन दे एबेफुल विदावनी फाइनेंस उन देन जे पेमेंट हमनु जे कमादिया कोन दायमी कोन बेस का बाय फरात का ए दायमी बेस मिहारु गन्नन जे एबेफुल विदावनी ए हमजे फोन उसूल दें एगी तुन आलोन हम दन्नवादा पीएसआई पे फैसला हरद को कोफोरी का फेंडान होरा फुट्टर हानिमा दूंगे री मैं मिनिस्टर मालूमात का आलोन एबा का धन्यवाद शुक्रिया इज्जत मेंबर इज्जत वजीर फुर्सत अरवा इस सवाल जवाब दे ए फेनकागे बैडरुगे मुज़फ़्फ़रना मुसार नु देवे वाह के विदालो मी वारा बड़ा शुक्रिया आएंगे तो इज्जत मेंबर इज्जत राइस वाला शुक्रिया मी और मैं गन्नी फिनेंस मिनिस्ट्री नोने मालियतों फेनके ट्रांसफर को दे अदद और में होना नहीं ट्रांसफर को फैमिली में मवेदार थे और सीधा दन्नवा करने के कम फेनके आगे मिदन भी हैं फेनके की आमदनी लिबे कुंफुन्य एम एक कुंफुनी के बोर्ड डायरेक्टरों के बोर्ड आ मैनेजिंग डायरेक्टरों में संगवा बाय जिम्मा तक के बुरे हमें के मी दाउदतों हम विजय को विजय या की करूँ तो कम कुंफुन्य हदा आगे तंता हिंगनी तो एवर मारंगल वांटा सरकार डिपार्टमेंट तक हदा फेर और में ना मिहार सिविल सर्विस का में देखो तो सैलरी देवे नो तो कि खोबा तो अलोन में एक में कुंफुन्य हदागे इतना लिबे आमदनी इतागे अकाउंट जमा कुरा इरुगा कोम्मे फारको सरकारों एफासा अडमि ट्रांसफर को देने हे मेगो तबदा फेनगा इनगवा जिम्मा के तेरे कमे कम अरुना इंगी फे गोतुं वेज्जा फेनकागे सम मेने सैलरी ता रोड आउट कुरा मुंगे गेंगो सोरी अरुना के हेन्नो एबेस्बे का सैलरी नुदेवी हुन्नाने मिगोता मी हम अप्लाई वेंगे तो हुरिया कुंफुन्या फेनकागे वाह कालुमन्ना मिगो देखो कमगे सम हुरिया कुंफुन्या के आमदनी लिबे कम वेज्जिया अळुगोन मि दन्नवाने राइस अरुना देवा फन मशवरा एगोता अरुना मी मसके कुराने इंगे तो हमें बराबर शुक्रिया इज्जत मेंबर आदि कोरे बेसवाद ए दायमी बेस गोतका बेस फरिकुलवा बेफुलना बेस कन्न नुदिबे बराबर माफ करो बात घट जोनी मी बेल आडोने मालूंडा निम्मादेवने मी अरुण अउन दन्ना फन एब्बेस दायमी को बेस बेनु कुरा मी हेकस अदि आसंद नोनी इंस्पैन लिबे एब्बेस हारत क दतिवेගෙන් अरुण में पैसा दोनो कुछ नहुन्नाने ए अरुण हीवनी එගොතකි මෙද සවුන අවුන් හීවනි මෙද නුහම සවුන ෆෙනොන හම එගොත සෝෂල් මීඩියා ගොලුන් ඉන්හස් ඩොදර් දීගෙන් ඒගෙන් ඒ රෙකෝඩ් කුරේ ෆක නැතේකම අවුන් හීවනි අවුන් මේ රංගල ගොසතම් බල්වාෆ්කම වෙජ්ජියා ෆෙනවඩන්නවන හම රංගලෂේ කන්තත කොෆ හොරි ජෙනරලි මිසාලක මීහෙගේ බේහෙ දෙන් ලස්ස ෆෝති අවైలබිලිටි නැති ඒකාලකම වේදාන එකම ආමුක කා බේහ ආසන්ද නුන ඉන්ස්පෑන් දෙ එබ්බෙ සෙහි කඩාලා කම කොෆ කෙනෝනානගේ तो इज्जत रईस इज्जत मेंबर ए हम यागिन काउंडारो शुक्रिया वजीर देम फुर्सत मेहरबानी हुरा दायरा इज्जत मेंबर डॉक्टर अनारा नाइम शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर अळवण के सवाल की मिहार अळवण मेना वरबड फाहगवे दौलत के बजट के बोर्ड बाय ए बदे रिकरेंट हरदा ए माळवण के सवाल की रिकरेंट हरद कुडकुरुम सरकारों गेंगुळवा सियासत की को बैतो दें फाहु सुवाल की दायरा तक प्रोजेक्ट ता फटवायरु तिबेफ्लुंग इसकंदे वाणे तरतीब की को बात सरकारों मिफार के बजट का शुक्रिया
शुक्रिया इज्जत मेंबर इज्जत वजीर फुर्सत और मैं सवाल जवाब दूँ बड़ा बड़ा शुक्रिया इज़्ज़त रईस इज़्ज़त मेंबर को भी सवाल बड़ा बड़ा शुक्रिया आज अल्मी मिहार अरुण में रिकरेंट तिविदाल में राज्य के दिमाग में एम बड़ मसले की रिकरेंट खरद बोर्डों में मसला अरुण में लिबे रेवेन्यू मिस मैचवा वरंगे हरद तंगे बोर एक हम को अरुण में मिहार एबुर वरगिन हरदना फेवर तक अलमों में बगेंदा मिफार बजट होशेली अरुण रोन्ना मैंने होशाला वज़ीरों के मजलिस का दफ़ा एक रिफॉर्म एजेंडा दशों वरगिन खंत तक मी रिकरेंट एक्सपेंस चाहिए तेरे हम हाँ सको कुंफिन तो बात देखो थी कॉर्पोरेट रिस्ट्रक्चर इन्ना देगी तो रिट्रेंच करूँमा एक हाथ वारगिन मसके तक कुरेगें और मैंने खरो तक कुड़ा कुरेवे दाने विदाल भी हैं और मैं मिसाल का ट्रांसफर कुरंजे अदर तक आचे कुड़ा कुरेवे ने मैकेनिज़म में कुंफिन तक ट्रांसफर कुरं जे पैसा कुड़ा कुरेवे ने मैकेनिज़म में से हम रिफॉर्म तेरे के बाद हम वार बैर और उनमें बजट फोटो का हुन्ना हम मेरे तक और मैं इराद कुरेविया मियार तेरे का एरिया फिर गुता कुरिया गेंदाना दिन और उनमें प्रोजेक्ट फैशन में मी और कुरिंवेस मजली हो गया कमिटी के साथ फ्लो के देने भी हैं सरकारों मिहार कैबिनेटों वाला फ्लोस को रईस जुमहूरिया बेल्लम का दशों मी प्रोजेक्ट तक मॉनिटर करूँगा मिकन तंग अदियाला फशा प्रोजेक्ट फरहान दुआ कैच कंडेली गेंदाने और कुरिंवेस देने भी हैं और उनमें कैश फ्लो एवस बाजमो अदि रईतों न देवें जे हिंग खिदमत तक एक बुरु नारायण को तक एक वेस्टा अदि अन्मी कुरिंग और कुरिंग देने भी हैं कुरिंग वेफोरी वेस्टा अदि हम प्रोजेक्ट फशा दो कल्ली में एक लिबे गेल्दुन तक दावदत्ता दिरायतुन सजाम कुरमट्टा का इराद कर दिया और हरदना को तक मियार प्रोजेक्ट फैश गेंदाने रईस के बेल्दुम का दशम शुक्रिया वजीर दम फुर्सत मेहरबानी हुलमा दे उतरु दायरा इज्जत मेंबर हुसैन शरीफ शुक्रिया इज्जत रईस मरहबा माली वजीर अरुण सवाल की सरकार हिस्सा हुआ 71% हिस्सा हुआ कुंफनित सगाफी कम के गोतुगा ओडती वक्कंत कुफवा कम की हगी गई हरद जिम्मा मिजेनी मणिकफानु के वुजाराएं मिफत कंत तकुरारे फोत तीवे मिकं कंग हुट्टू मट्टक मणिकफानु के रिफॉर्म एजेंडा को कंग कंत तक तो मिहार कोरबनी शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर इस सवाल जवाब दूँ वजीर फुर्सत और और बड़ा शुक्रिया इज़्ज़त मेंबर इज़्ज़त रईस और शुक्रिया आज मिफार अरुमेंग रिफॉर्म एजेंडा के बारे बोर्डो एब्बाया की कुंफनिता हरुदना को अदि कुंफनिता के लीकेज हुट्टुआ रयतुन नंगे में रंगलो गोतु का हरुद कुरे फैसा के अगु लिबेन गोतु का कंत तेरे वंग एगोतु मिहारस बाय कुंफनिता को के इतना हिदिफोर कुंफनिता मर्ज कुरुमा अदि हम वर मुहिम कमे गोतु काउन में बदन याउन में मीडिया हफ्ता तेरे गोन्ना कुंफनिता का सिटी वे सोनुआ एवस प्रोजेक्ट अंगा फटवा कम जानूनी या फाइनेंशियली बर्डन अन्ना काल कमे कुरा कमे वेजी आवस हम सीधा मी एकमा बेहे वजारा तका अदि एगितुरम फाइनेंस मिनिस्ट्री हम मशवरा कोगनूनी या कुरिया नुगेंदव अतिविदालु कहा कंततंग एबुहुरी और मंडा फेन्न कुरी हिंगाफुरी नेदुवे कंतते में कंततंग हुट्टू मट्टका मी और में मी रिफॉर्म के तेरे मिदनी मसके कुरमु इराद कुरविया मी हर तेरे का मी हर निमिगें और में मी नहर फेशकें दायर का मी कुंफनितो रिफॉर्म के वारा मेजा मसके तक फेनिगें दाने हम और नेंगे फेना कया अधिवेश आरडीसी हमें का वर्गें कुंफनितंगे बुरे मी कंबडोंगे बुरे मी मैगन रन विष्णु की मी हर एकम का उफेदा फुरी कुंफुंजा कुंग एमसकते कुरुं मिसाका फेनकैं आइस प्लांट हिंगम फेशिंग फारग उंदगो दानोनी फेनकैं मन मियने मी बेस फर मी हम फोनम जिया मस्सा जिदा नोनी रोड डेवलपमेंट कॉर्पोरेशन एकादा तनकुं मैंने कुल्लिय का ऐसा मन मी ट्रांसपोर्ट नेटवर्क हिंगन जिया ए मसले के वेदान कुरी होती कि एगो तब बजागने नो देंग हम गैम मी कुरे जकम वेजिया मी हा हौरिया का हवाल को गेंदानी दे बाय फर हम मन मी तंकुले रंगला मसके कुरुए मी कुट्टस मी हा दिमाग सूर्या का मस्तान एकम अरुण मेवरने की मी मसके कुरे न फेमवर हुरे मी हम मधुवे के राज्य के रात कर भी एक दातिका मन्नेंगे हम हरुदना मी हुन्ना मसकते हवाल को के अरुण में कुरिए गेंदा होता रिफॉर्म कुरम गेंदा ने रात कर भी हमें फार
शुक्रिया वजीर देम फुर्सत मेहरबानी वेल्दू दायरा इज्जत मेंबर मोहम्मद अब्बास शुक्रिया इज्जत रईस मरहबा माली वजीर अड़गड़ोगे सवाल की हेल्थ मिनिस्टर अब्दो नाजिम फोन नुनंगव एनम हेल्थ मिनिस्टर स्टेट मिनिस्टर डेप्यूटी मिनिस्टर विदाड़वे मी वेलिदू हॉस्पिटल मसक्के नुफेशिफो मी उलनी फिनांस मिनिस्ट्री फैसा नुदव्वागे कम एनम स्क्वेत फंड मी फैसा बाई जमा को देवा फुरी कंगे फुर्तम सवाल देवना सवाल है कि हज कोऑपरेशन गेस्ट हाउस तक दी देवाणी की हिनतो शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर इस सवाल जवाब दो वजीर फुर्सत रो शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर मी हॉस्पिटल के कंतो अरुण जहेनी बादादं एती के स्टेटस इंगे तो यकन अरुण के हम कुल्ले का अरुण तो के इंफॉर्मेशन ने एक अरुण मिनिस्टर वाह दक्का लागे मी ती अरुण में न अब फशागर में गोतंगोती हम फशाना देंगे इससे भी हज कोऑपरेशन मी गेस्ट हाउस हदाफिया कीनत वाने असलुगा अरुण ही मने मी कंपनी था क्या सो बाय मेमसा का हज कोऑपरेशन बाय का जे फंड लिबने ए फंड मैनेज कुरा ए मिहुना में हवालवने एगे फंड नगागे अन मिहुन हज फोन ए अरुण ही वने असलुगा गेस्ट हाउस हिंगा हज कोऑपरेशन मसके करुं ए गजातुगा ए एम्मे फादाहर गोत्तो अरुण में कंपनी के बोर्ड उन्ना आदि कंपनी के हिस्सादारों के बजे विस्नादंग एक आम गोते फंड एक्सेस फंड हो रहे जगह में बजिया मी एकम के स्पेशलिस्ट उन्ना हवाल को के फंड मैनेज को के एक फादा कंपनी होदा कम बजिया एक नतीजा रंगलवान को में फेंडने ए टूरिज्म के मिसाल के इन्वेस्ट करा में जब टूरिज्म में इन्वेस्ट करो ना कंपनी ए बहुत सरकार ऐसे होते हैं उरिया कंपनी तक HDC या नूंका में बजिया हज कोऑपरेशन ननूनिया अन्मी फेने के एम्में गेस्ट हाउस रिसोर्ट है दी अरुण ही वनी एक नतीजा अगले नुआने हैं यही अरुण के अन्मी शॉर्ट आंसर की थी दें पॉलिसी लेवल तक अरुण में जिया देते रहेगा अन्मी ती मसला देते अरुण में हम कुरिम मिदने विष्णु अरुण में गेंगुड़े ने शुक्रिया वजीर देम फुर्सत मेहरबानी फरस माथुरा दायरा की इज्जत मेंबर अशरफ रशीद शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर अरुण सवाल की लामरकजी कानून का बयान कुफवा गुत को मतिंग दौलत का फरात पुन काउंसिल तक देंजे ग्रांट में न आहार गुतरेगा काउंसिल तक लिबे न तो ग्रांट देबुम का बल्लवनी फायती आहार के खारो तक तो नोनिया आबादियत तो ए अरुण सवाल शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर वजीर फुर्सत कुरिंग व्याकृत दायरा की इज्जत मेंबर हुसैन ज़्यादा धन्यवाद अरुण इसका मिदनी फुरतम फुर्सत एम फुरतम फुर्सत इदिवडान तरतीब मिगंदनी ज़्यादा देवना फुर्सत इदिवडान फतीमा एक कुरिंग फुरतम फुर्सत इदिवडान बेफुना फुर्सत अरुवाफा देन देवना फुर्सत के बेफुना फुर्सत दे गोता मेवना ने एम बी में यही एक दिमाग मस गोत की इज्जत मेंबर के सवाल जवाब दे वजीर फुर्सत अरुण अदर बड़ा शुक्रिया इज्जत रईस इज्जत मेंबर मी असलुगा मी कानून के कंडेल फेबोवे वाकी गोते मी ब्लॉक ग्राउंड कंडाना एक तरह में उन्होंने पॉपुलेशन लैंड एरिया फिजिकल परफॉर्मेंस एंड मादिया उन्ना मी डिस्टेंस ए मेगोता बलागन दिन एक कंडेल फोंडनी एकम दिन अति कुरविसवाद की मियन्ना हरस दिबेना तो आधे अरुण में बजट के रात कर विया जिहिगन फासफे गोतंग हम ब्लॉक ग्राउंड हुरिया काउंसिल तक वे सम ट्रांसफर को दम गेंदाना मिहार मिहा हिसाब से सालुमन उन्नानी कोफा मी में फहुमस मिमस ने मेरे का ब्लॉक ग्रांट का बजट के मैंने के देंजे अददु दीनिम्मा दिए इतरु ये अददु आलुमन ट्रांसफर करे उन तो अट्ठ जनल के देंगा नाहरे के ऑडिट रिपोर्ट के सुनने के तो रात को मेन हर समय को तय कंतक गेंदा आलुन के हम आलुन में मसके में करने के तो बार बार शुक्रिया मिया हिसाब सवाल के वक्त निमुनी मिनिस्टर वडागे इज्जत मेंबरों के सवाल का जवाब दे भी थी बड़ा बड़ा शुक्र दंडो दें ब्योती एजेंडा आइटम हाई मस्जिदी है तारफ करंजे गरार हाई पेंट एके केंद्र दायरा इज्जत मेंबर मौरूफ जाकिर हुशालुबाफा गरार के फुरत मकियों इवों टूरिस्ट रिसोर्ट अदि होटा तो के मसे कोरमुंदा मुअज्जफुं तबावान जे ग्रुमिन अदि
hedun elumuge usulta huri gotuge sawabun buruga elumasha decent ko thumuli matimas behettuma muwazzafunna kurimatiwa hurasta nattala faturerikamuge sinatuga masake kura muwazzafunna gule grooming adi hedun elumuge aamu mingande nuwata usule ekudaduma sarukara goada ushala garar agenda item haten ibtidai bahus 8.1 sarukar farahatun gamu daira gi izzetere member Yusuf Nasheed Hushalu Wafawa gaanu number 17/2011 mastuwa takcha behe gaanu nan islah genamuge bil mi bil ge furatama kiyon ibwafawani de December 2024 hoga bebuno vihiwana raitunge majdi hoge fansa sawana jalsak bil Hushalu masha jawabdari wadat masha fawbas vidaluma jumla fanara metuge fursate dividanwana bil ge ibtidai bahut singamun dairo e fanara metu ehuga nuwata babe baharagen beenun kuramuge ikhtiyar izzetri member dividan faave bil hushalba debuma izzetri member fursatarwa bismillahirrahmanirrahim shukriya izzetri rais gaanu number 17/2011 mastuwata ke chabe he gaanu na istaho genamuge bil mi istaho genamuge maqsada ki mastuwata ke ti traffic kurumuge vfari huttum maswada kati traffic kura mihun ekan kurumuga beenun kura ituru farata denagane e farata ekam salame kurum alam maswada kati beenun kuram fasha mihun maswada kati beenun kuram fasha hisabum fetigen danagane e mihun etakeccha devi hifi anudani devi nuhifanis e mihun etakeccha durak gendevene harudana usul take kandaelum nafsani gotunna jismani gotun maswada keccha lembi එය බරෝසා විෆාවා මීහුන් හැම එකණි කුව්වරින්ගේ ගොතුගා බෙලුමුගේ බදලුගා එෆරාත්තක එකෂේනේ ෆර්වා ප්‍රෝග්‍රෑම් එකේ දරුම් අලුම් මුජ්තමෝ බලාගන්න බයගේ ගොතුගා හෙදුම උසූල් තකේ කණ්ඩයලුම් මස්තුආතක චාගුලේ කුෂා අදබු කණ්ඩයලුම් බිල් හුෂාලා සබබ් සරකාරගේ ෆරාතුම් මේ බිල් හුෂාලුමුගේ බේනුමකි දිවෙහි රාජ්‍යයේගා මස්තුආතකෙති mastuwa taketin viyafari kuruma mastuwa taketi traffic kurumuge viyafari itura fulave mastuwa taketi gengule adi beenun kura minbaru ituro mundati ai mastuwa takecha gule kutta ituro mundati ekankan huttu mattaka gaanunu tanfiz kura farayataka libide barutak ituru kurumasha mastuwa takecha devifafa wa mihun harudana gotegga farwadi heogotuga mujtamawa ambura rujua vevene fursat dinumattaka gaanun number 17/2011 mastuata kecha behe gaanunuga kandala fawa nizamu annani kankan hasil kurvene fadein istahuko e nizamu itura harudana kurme egotun magadu gotegga mi hushaelani gaanunuga darhun control koffawa mastuwa echhige ඉතුරුන් අලක් කොන්ට්‍රෝල් කුරන් ජෙහෙ මස්තුවා තකෙති කොන්ට්‍රෝල් කුරවේනේ නිසාමෙ තාරෆ් කුරුම් මස්තුවා තකෙච්චා ගුලේ ඉතුරු කුෂා අදබු කණ්ඩයලුම් මස්තුවා තකෙච්ච දෙවි හිෆාෆාවා මීහුන්න දෙවේ ෆර්වාගේ නිසාමු ඉතුරු හර්දනා කුරුම් ඩ්‍රග් කෝට් හිංගුම්ගේ උසූල් තකා ඩ්‍රග් කෝට්ගේ ෆර්වා ප්‍රෝග්‍රෑමා ගුලේ උසූල් තක් මුරාජා කුරුම් මස්තුවා තකෙච්චා ගුලේ කුත්ත හුට්ටු මට්ටකා गानून तंफीज कुरा फरात गानून तंफीज कुरा इदारा तक इतुरु बारुत लिबिदिनु उक्कोग्गें होदा मुदा हिफेट्टुमा एफद मुदा दौलतन नेगुमुगे उसूलु मुराजा कुरुम एनुम वेस गानून तंफीज कुरुम इतुरु हरुदना कुरुमट्टका गेन्नंजे इस्ताह तग्गेनौ बिलगे तारीख गाणु नंबर 17/2011 मस्तुआ तक चाबे गाणु नकी मीगे बार आहर कुरिंग अमल कुरम फराफावा गाणु ने एगतुम बुण विद्या गाणु वजूद वी 2011 वण आहरुगे डिसेंबर माहुगे 28 वी बुधदुव होगे रयतुंग मजली होगे तिम्वण दवरुगे 31 वण जलसाग मस्तुआ तक चाबे बिल गाणु नसासी गे नुवदिह देवण माद्दागावा गोतुगे मतिं 31 डिसेंबर 2011 वी होणिहिරු දුවහු තස්දීක් පුරවාෆාවේ බුණවිදියා ගානූන දෙෆහරෙක් ගමතින් මිහාතන දෙයිස්දා ගෙනයිෆාවේ එගොතුන්
ಪ್ರಥಮ ಇಸ್ಲಾಹು ಗೆಣೆಫಾವಣಿ 28 ಅಕ್ಟೋಬರ್ 2015 දෙවන ඉස්ලාහු ගෙනෙෆාවනි 2 ඩිසෙම්බරු 2015 මේ බිල ජුම්ලා අඩ්ඩිහ නුව ඉස්ලාහු උරලිෆාවාන් දෙවි ෆුර්සත शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर मी बीला बहस कुरमा कंडेली फवनी जुमला हतरो गडीर पीएनसी दे गडीरा 31 मिनट हीरो एमडीपी 33 मिनट एमडीए 7 मिनट जमहूरी पार्टी 12 मिनट एमएनपी 12 मिनट बाकी पार्टी का निस्बे वडा नुगन्नवा कोम्मे इज्जत मेंबर का 1 मिनट के फुर्सत वाक बोल देखो मग एदिवडा अन्नो मग इज्जत मेंबर ना फुर्सत हुआ और प्रथम फुर्सत मेहरबानी हुरा दायरा इज्जत मेंबर डॉक्टर अनारा नाइमा शुक्रिया इज्जत रईस कानून नंबर 17/2011 मस्तवात किच्चा बेह कानून सरकार के फरातुं हुशाಳು ವಾಫಾವಾ ಇಸ್ಲಾಹು ತಕ ಅಳವಣು ತಾಯಿದು ಕುರಾವಾಹಕ ದನ್ನವಂ ಅದಿ ಮಿಫದ ಮುಹಿಮ್ಮು ಮಸ್ಸಲೆ ಹಲ್ಲಕುರು ಮಟ್ಟಕ ಸರ್ಕಾರುಂ ಇಸ್ ನಂಗವೆಗೆ ಹಗೆಗತುಗ ಹಲ್ಲು ವೆವೇನಿ ಹೆಮ ಮಿಫದ ಮುಹಿಮ್ಮು ಮಸ್ಸಲೆ ಹಲ್ಲು ಕುರವ ಮುಂದ ಮಸೆಕತ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜ್ಜವೆಸ್ ಶುಕ್ರ ದನ್ನವಂ ಅದಿ ಮಿ ಬಿಲ್ ಹುಶಾಳು ವ್ಯಾದೆವಿ ಮೆಂಬರವೆಸ್ ಶುಕ್ರ ದನ್ನವಂ ಹಗೀಗತುಗ ದುನಿಯಮತಿಗೆ ಸುವರುಗೆ ಫದ ಸಿಫಕುರ ಮೊಮ್ಮಿದ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯ ಮಸ್ತುವ ತಕಿತಿಗೆ ವಬಾಗೆ ಫುರತಮ ಕೇಸ್ ಕುರೈಫಾವಣಿ ನವರ್ಸ್ತೆಗೆ ಹೆದ್ದಿಹ ಹೆವ್ವಣ ಆಹಾರು ಏಗೆ ಫಹುಂ ಮಸ್ತುವ ತಕಿತಿಗೆ ಮಸಲ ಇತುರ ಫುಳಾವ ಮೊಮ್ಮಿದಣಿ ಟೂರಿಸಂ ವೆಸ್ ಫುಳಾವೆ ಮೀ ಎಕಿ ರಾಡ್ರಶ ಮಸ್ತುವ ತಕಿ ವೆಸ್ ಹಮ ಎಗುತ ಫುಳಾವ ಮೊಂ ದಣಿ ಎಗುತುಂ ನವಾರ್ಸ್ತೇಕ ಅಡ್ಡಿಹ್ಯಾಗೆ ಆಹಾರತಕುಗ ರತ್ತಕ ಮೀಹುಂ ಅರುವ ಮಸ್ತುವ ತಕಿತಿಗೆ ಮಸಲಾಗ ರರಶ ಮೀಹುಂ ಅರುವಾಲು ಮುಗೆ ಸಬಬುಂ ಎ ಮಸಲ ಇತುರ ಗೋಸ್ವೆ ಫುಳಾಯ್ ಫವಾಕಾಳುನ್ ಫಾಹಕೊಲ್ಲ ಅದಿ ಮೀ ಸರುಕಾರುಂ ಮೀ ಕಂತತಕ ಹಲ್ಲು ಹೋದ ದಿನುಮ ಹಗೀಗತುಗ ಮಿಯದು ಮೀ ಕುರವ ಮಸೆಕೆ ಅಳುವನ್ ಫಾಹಗ ಕುರಂ ಅಮ ದಾಯಿರಾಯ್ ತಮ್ಸೀಲ್ ಕುರಾ ಮೆಂಬರಿಗೆ ಹೈಸಿಯತು ಹಗೀಗತುಗ ಮೀ ಮಸ್ತುವಾತಕೆತಿ ಫುಳಾವುಮ ಮೀ ಮಸ್ತುವಾತಕೆತಿಗೆ ಮಸ್ಸಲ ರಾಜ್ಯಗ ಇತುರುವಮ ಮಗ್ಫೈವಾ ಸಬಬುತಕೆ ವೆಸೆ ಬಹುರಿ ಎಗೊತುಂ ಆಯ್ಲಾತ ರೂಳುಂ ಎಯಿ ಫಾಹಗ ಕೊಲ್ಲಂಜೆ ಕಮೆ ಆಯ್ಲಾತ ರೂಳುಮುಗೆ ಸಬಬುಂ ಕುದಿಂ ಬಿಖವೆ ನೇದವೆ ಮಗುತ ಇಖ್ತಿಯಾರ್ ಕುರಾಕಂ ಎಯಿ ಗಬೂಲ್ ಕುರಂಜೆ ಹಗೀಗತೆ එහෙම වීම අලුවන් මෙන් හම එබවර රංගලු හර්දනා සියාසත්තකේ කුලවාලවෙන් එබජෙහි ආයිලාත හර්දනා ගොතෙග්ග බට්ටංකෝ බිනා කුරාණේ ගොතක දරින්න රංගලු තර්බියතුදී දරින්න රංගලු මගු දක්ඛෑ දේන ගොත්තකක ಹಗೀಗತುಗ ಇಲ್ಮರಿಂ ವಿದಾಳುವಾ ಗೊತುಂ ನೇದವೆ ಮಗುತ ಇಖ್ತಿಯಾರ್ ಕುರಣೀಮಿ ರಂಗಳು ಲಾಂಡುದಂಡಿಯೆ ಎಂಗಿಫಣೆ ತೀಮ ಕುದಿಂ ಕುಡೈರುನ್ ಸುರೆ ರಂಗಳು ಲಾಂಡುದಂಡಿತಕೆ ಕುದಿಂ ಹಾಸಿಲ್ ಕುರಂಬೇಣವಾ ಮಗುಸತ್ತಕೆ ಮ್ಯಾಂಬ ಫ್ಯಾಂಗ್ ಕುದಿನ್ನ ದಕ್ಕಂಜೆಹೆ ಏರುಂ ಕುದಿಂ ಕೊಮ್ಮೆ ದುವಹೆವೆಸೆ ಲಾಂಡುದಂಡಿತ ರಂಗಳು ಕಂಕಂ ಹಾಸಿಲ್ ಕುರುಮ ವಗುತುತ ಹೇದ ಕುರಾಣೆ ಏಯ್ ವರಂ ಮುಹಿಮುಕಮೆ ದೇವಣ ಕಮಕ ಮಿ ಫಾಹಗ ಕುರೆವೆನಿ ಮಿ ಮಸ್ತುವಾತಕೆ ತೀಗೆ ಮಸ್ಸಲ ರಾಜ್ಯಗ ಫುಳಾವಂ ಮೇದುವೆರಿವ ಅಣೆ ಸಬಬಕ ಮಿ ವಣಿ ರಾಜ್ಯಕಿ ಮಿ ವಶಾಗಿನ್ ಖಂಡು ಒಣ್ಣ ಜಜೀರಾ ಗೌಮಕ ವೆಫಾ ಮಿ ತಕೆತಿ ಖಂಡುಗೆ ಮಗುಣ್ಣ ವ್ಯಾಗ ಮಗುಂ ವೆಸ್ ಎತೆರೆ ವಾಣೆ ದೊರ್ತಕೆ ಹುಳೇಫಾವು එහෙම මාළුගಂಡ ගබුල් කුරෙවෙනි මිහාරු මියදු මි හුෂේළුණු ඉස්ලාහු තකායිකු එෆද දොර්ත බන්දුවේ මි මස්තුවාතක තිග මසලේ හල්ලු ලිබුම ෆහි ෆුර්සත්තක ලිබිගෙන් දානිකම එගොතු මි ගාණුන් ගවර බොඩ ෆාග කුරෙවේ ಮಿ ಗಾಣೂನ್ಗೆ ಮಗ್ಸತ್ತಕು ತೆರೇಗ ಅಲ ಕಂಟ್ರೋಲ್ ಕುರಂಜೆ ಮಸ್ತುವಾತಕೆತಿ ಕಂಟ್ರೋಲ್ ಕುರುಮುಗೆ ನಿಜಾಮೆ ತಾರಫ್ ಕುರುಂ ಹಮ ಎಗೊತ ಅಲ ಮಸ್ತುವಾತಕಿ ಬೇಣುಂ ಕುರಂ ಫಶಾ ಮೀಹುನ್ ದೇನೆಗಣೆ
එමිහුන් මස්තුවතකෙච්ච දෙවිහි ෆුණ නොදී එමිහුණ එකමුන් දුරත් දෙවේනෙ ගොත්තකෙන් හෝදෑදිනු. අදි තම්ෆීසී රංගලු නිසාමෙ ගායම් කුරුම්. මිෆද රංගලු හරුදන අවසූල්තකේ බූරි මිය ඉස්ලාහුතකු තෙරේග. අලුන් මේ පාහග කුරංජෙනි මේ දිවෙහි රාජ්‍යයකි සත්තැන් සත්ත මුස්ලිම් කවුමේ. එහෙන්කමුන් ඉස්ලාම් දීනුග වෙස් මෑගඩ ෆස් මක්සත් තෙරේගමි එබෝවේ බුද්ධි හිමායෙක් කුරුම්. ඉන්සානා මෑවෙගෙන් වෙස් මිදනි ඉන්සානාය අල්ලාහ් සුබ්හානහු වතාලා දෙවෆවා බුද්ධිගේ සබබුන්. එහෙම වීම බුද්ධියකි මේ කිහා බොඩු නියමතෙක්කන් හුරිහා රයිතුම් වෙස් එබ වසන් කුරංජෙහෙ. බුද්ධියකි මේ වරං අගුහුරි නියමතෙක්කන් දුනියා ආඛිරේ බාජ්වෙල් කුරුමුග වෙස් වරම් මුහිමු කමෙකන් බුද්ධි හිමායෙක් කුරුම් මේ එම්මෙහා මස්තුවාතකෙච්චා බුද්ධි ಗೆಲ್ಲೇನೆ ಫದ ಎಮ್ಮೆ ಹಾಕಂತತ್ತಕುನ್ ರಕ್ಕಾ ತೆರಿವೆ ಮೀ ಅಮಿಲ್ಲೆಯ ಅಬದುವೆಸ್ ಕುರಿಯರುಂತಂ ಹೋದಂ ಮಸಿಕೆ ಕುರುಂಗೆ ವರ ಮುಹಿಮು ಕಮಿಕ್ಕಂ ಅಬದುವೆಸ್ ಫಾ ಮೀ ಅಳುಗೊಂಡು ಮೆನ್ನ ಮುಜ್ತಮೌಗೆ ತೆರೆಂ ಇವೆ ಅಡೆಗೆ ಗೊತ್ತುಗ ಬಾವಂಗೆ ಬಜೆಹೆ ದೆಂ ಅಳುಗೊಂಡು ಬಲಾಲಾನ ಹಾಗೆ ಗೊತ್ತುಗ ದುನಿಯೆಗೆ ಏಕೇಕಿ ಗೌಮ್ತಕ ಬಲಾಲಿಯಸ್ ಸಿಂಗಪೂರ್ ಮಲೇಷಿಯಾ ಫದಗೌಮ್ ತೌಗೈಸ್ ವರ ಬೊಡೆತಿ ಅದಬುತಂ ಎಬುಹುರಿ ಕಂಡೇಳಿಫ ಮಸ್ತುವಾತಕೆತಿ ಎತೆರೆ ಕುರುಂ ಹಮೈಗತ ಮಸ್ತುವಾತಕೆತಿ ಬೇಣುಂ ಕುರುಂ ಮಿಫದ ಕಂತತ್ತಕ ವೆಸ್ ದುನಿಯೆಗ ಹಮ ಹುರಿಹಾ ಗೌಮ್ ತಕಗ್ಗ ಹೆಂ ಕಾಣೂನ್ ತವೆಸ್ ಹೆದಿಫ ಎಬವೆ ಏಯಿ ಮಿ ಮಸ್ತುವಾತಕೆತಿಗೆ ನುರಕ್ಕಾ ತೆರಿಕಂ ಹಾಮಕೊದ್ದೆ ಖಮೆ එහෙම වීම මස්තුවාතකෙතින් සලාමයි වොමට්ටක ෆර්දි ಜಿಮ್ಮಾ ವೆಸ್ ವರ ಮುಹಿಮ್ಮೊ ಒಮ್ಮೆ ಫರ್ದಕು ವೆಸ್ ಎಬ ವರ ಬೊಡ ಎಮೀಹೆಗ್ಗೆ ಅಮಿಲ ರಕ್ಕಾತೆರಿಕಮ ವಿಸ್ನಜ್ಜೆಹೆ ಹಮ ಎಗೊತ ಆಯಿಲಾತಕುಗೆ ದವರು ವೆಸ್ ವರ ಮುಹಿಮ್ಮೊ ಮ್ಯಾಂಬ ಫ್ಯಾಂಗ್ ದರಿನ್ನ ಅದಾ ಕೊದ್ದೆಂಜೆಹೆ ಹಗ್ಗುತ ವರ ಮುಹಿಮ್ಮೊ ಹಗೀಗತುಗ ದರ್ಫ್ಲುಗೆ ತರ್ಬೀಯತ್ಗ ಎಮ್ಮೆ ಇಸ್ ದವರ ಅದಾ ಕುರಾಣಿ ಮ್ಯಾಂಬ ಫ್ಯಾಂಗ್ ಸುವಾಲ್ ಕುರವೇನಿ ವೆಸ್ ಗಿಯಾಮೆ ದು ಸುವಾಲ್ ಕುರವೇನಿ ವೆಸ್ ಮ್ಯಾಂಬ ಫ್ಯಾಂಡ್ನ ಎ ದರ್ಫ್ಲುಗೆ ತರ್ಬೀಯತ ಆಮೆದು එහෙම වීම දරියකු ලිබුමෆහු හුරිහා මෑම්බ ෆෑම් වෙස් එම්මෙ ඉස්කමෙ දෙන්ජෙනි දරින්න ඒගේ ෆහුග එමිහිගේ වසීෆා වෙස් අන්නානි එහෙන් කාන්තත්ත වෙස් අන්නානි එහෙම ජුම්ලා ගොතෙග්ග මි බිලා අලුවන්ඩ වර තායිදු කුරාවාහක දන්නවන් අදි අලුවන් මෙන් හුරිහා රයිතුන් හුරිහා එම්මෙන් මිෆද මස්තුවාතකෙතිගේ නුරකලුන් සලාමවා මසෙකේ කොෆියා මිකමුන් සලාමෙ වෙවේනේ ඉරාදු කුරෙවියා ಅದಿವೆಸ್ ಅಳಗೊಂಡ ಎಫ್ಫಾರ ಹಮ ಸರ್ಕಾರ ಶುಕ್ರು ಅದಾ ಕುರಂ ಮಿಫದ ಮುಹಿಮ್ಮು ಮಸಿಕ್ಕತೆ ಫೆಟ್ಟೆವೀತಿ ಮೀ ಸರ್ಕಾರಕುಂ ಕುರೆವೇನೆ ಕಮೆ ಅಳಗೊಂಡ ಮೆ ನಾಸ್ಲು ಮಿಹಾ ಹಿಸಾಬ ಮಿ ಮಸ್ತುವಾತಕ ತಿಗಿ ಮಸಲ್ ಗೋಸ್ವೆಗೆ ಆಸ್ಫಮಿಯೋತಿ ಫಾಯಿತು ಎ ಸರ್ಕಾರತಕು ಮಿಕಂಕಮ ಅಳಾಲಂ ವಾವರ ಅಳಾನುಲಾ ಒತಿಮ ಎ ಅಳಗೊಂಡ ಉಮ್ಮೀದು ಕುರಂ ಮಿ ಸರ್ಕಾರು ಮಿಕಂಕಮ ವರ ರಂಗಳು ಹಲ್ಲುತಕೆ ಗೆನ್ನವಾಣಿಕಮ ಶುಕ್ರಿಯಾ ದೇ ಫುರ್ಸತ್ शुक्रिया इज्जत नंबर दें फुर्सत में आरोनी फॉर्म दाकु देखो दायरा इज्जत नंबर इब्राहिम हुसैन शुक्रिया इज्जत रईस कानून नंबर 17/2011 मस्तुवा तकच्चा बेहे कानून में इस्लाह उठेहळवी गाम दायरा के इज्जत मेंबर यूसुफ शफी वरबड़ शुक्र जानवा इज्जत रईस मिफद कानून वजूद अवमकी अवल मंगे ආයිලාතක ෆිනිකන් ගෙනස්තියන කම කියාව තන්නවාද ආද එතන් ආහාර තකි ෆහු මියදුගේ ඉජත රයිසි ජම්හූරියා ගේ එද්ලෙවමුගේ මතින් අඩ්ඩිය නුව ඉස්ලාහ මේ ගානෝනෙන් උඩහෙලි පොහරිකන් අවන් ෆාහ කොල්ලා ඉජත රයිස් රාජ්‍යයක මස්තුවා තකි අවන් මන ආකමෙන් නෝ අවන් මෙන් කොම්මේ ආයිලායක මස්තුවා තකිතා ඒ බදීගා तहम्मल अवल मन कुरमन दे मियं हुरिहा दोस्त के वे निमिगेन दा एरुगा अवल हितंग अरा मिमसदें हल्दं होदं अवल मंगे वेरिंग अवल मंगे कोट तकों नोता अवल मंगे अदु इंसाफ गायम कुरा फरात तकों ए मसूदी तो अदा अनुकुरी कीवेगेन बाय शक्के बिस नहीं अवल मंगे इहुमादु मिकमुगे एबे एहे नोनमा ಅವನ್ ಮನ ಮಿಯವ್ವರೆ ಮಾ ಫುರಿಹಮ ಕೊ ಮಿ ಮಸ್ವದೆ ಹಲ್ಲು ಮೀಗೆ ಮಾ ಕುರಿಂ ಹೋದಿಫವಾನ್ ಎಹೆ ನಮವೆಸ್
awon men sarkaren awma fahuga awon men fenigen diyei mieduge izzate rais jumhuriya isnangum matin rajyega mifada eki niyak gane amalta huttu mattaka rajyega lobut raytunna amankama dive rajyega mattahato himaye kurumuga isnangum matin ekankan kuravum gendawa tan ade mastuwa taketeki hagigatuga ves awon men emmen kambaduwa kame awon men magumatiga ulengunda guwe awon men zuwanu bikawe nimi dani awon men mimastaden hallu hodon miedu ma dasajje awon men eba jehe warab funko vistan awon men evves zuwanu ko beenume nuwane mastuwa taketiga jehi hada ko nimidaka namaves ekudin egatere vadaveni neegumage terega vadavemu pohuga nukunana dore evves gaanuna kon mihatana genefaka nuwe gaanunege namugo gaanuna hada fonnani gaanuna ka amal kurave duwe nade gaanunuga detin maadda liuma pahuga gaanuneke kiyafa raytuna hame genesteni gaanunuga furihama kame nuota beenume awulme raytuna hifigena nudatan awulme fennani ade awulme miharu mi islahu addiye nuyo islah mi gaanuna geneveni nuga awun dannawani miedu mi genna addiye nuyo islahu sawbun diwe rajyega maswa taktiga babaga jehifati gina kudinna mige terein gaanunuge terein hallu libigen daane mi awun midannawa hewveri kamaki mi awun midannawa zuwanu mujtama amura genestin mattaka pura masakkatuga feshume awun dannawani nime dia sarkar takun ala nula mikanta dukoda foti hama evve shakken nemmimara awun men ebe enge waki siyasi beenumegga nuota ehemmes kommes beenumegga rajyega zuwanun hadakuram gos miharu zuwanun emmen hen nimi gosavani rajyega jalta wani furifa rogumas sadaga hiha varatto awulme mige komme duwako jaduga miti waanuwa neegi baati bavati bikudenna haraduwani ega badluga ekudin etanu nere rajyega mujtamaya rajyega rangalu zuwanuna wumattaka fursatu ekudin libenje kama awunu gabu kuran ade shakkeves nimmara awun men ibenge mi gaanuna ki mi kurin wujuduga ok gaanune namaves honkametto kurevuni eru gaanune hedige gaayiruga gaanun taka gennenje islahu beetiwediya evve sarkarakun koffanekkan awun faahan kolla ade miedu awun men feneba awun men magutakuga hingadayiruga kuriga sarkar takun ala nudubunga sawbun rajyega mastuwa takati intiha darajaya eterko vikka boye nukura kevves kamenne damun gos emme pahun gos bodet geengutak hedi komme geegga detin kujjaku kuvverive jalugonnan jeheni mammeya bappa abadu ekamuga hitamak kommes gotaka ekujja salama kurmattaka kommes siyasi beenuma siyasi kommes ekaka aades koggen egotan ekan kuramun gendatan awunne mifennani mikama nimmu genimattaka mieduge izzate rais jumhuriya isnangam matin mi gaanunu mi majliya hundahaluwa devvikamattaka emenik faana awundu warabada shukru dannawa ade awunmen fommulokka badadai kamejjamun fommulokki mastuwa takatiga emme boda mikamuga zuwanu hadakuwa goswawa rakkama awulmen fene awulmen fommulokka gaaggadaka 30% mi mastuwa takatiga wabaga jehi hadakuwa nimi goswani umrun 12 umrun 13 kudin mastuwa takatiga bole miedu awulmen verikaman awma fahuga awulmen feneli ekama furagasdi mastuwa takatiga vyapara kura mihuna boleti adadun itura mastuwa takati itura rajya eterko ekan kuran magufahiko de manzara awulmen fenigandani ade miedu mi fennani ehne no eya mulin tafaatu izzate rais awulmen eba jehe mastuwa takatiga tibi kudinna alada ekudenna ki mujtama beenuntari baykan hedumattaka kuranje masakka kuran mieduga sarkaru mi kura masakka awulmen majlihun rangalu gotuga heyo gotuga badagenege awulmen mi biltaka
mi gennun je islahata wara funko vista dirasa ko mi biltaka itura furihamakan genesti rajege lobuti rayituna itura mikamuga mi wabain salama vam beenumwa kudinna e fursat di ganunuga tereng emuna himayat di adi mikan kura badati kuvverin hifetti emihuna migawma rajege rayituna mi undagu wantakun family tak sadama kurumattaka rajege zuwan sadama kurumattaka mi etera kuravigen da drug puttumaka gennga beje awul mena feningen bade komme mahengen eta billion rupiah eta million rupiah ge drug rajye etera kuravigen datan miga kuri government ka nufene mi fada mandar take mi drug hivatta miya hallu genesten masa kura mandar government ka nufene hivatte bunani e wanuwa nege e drug ta hivettumaka den dani kontane hakame nege ekudin magumati nota kombestarakun mi drug beenun kuramun da iruga emihun hivehettu mottamuga emihun na deterega ganuni gotun elene fiyawale nove isate rais ganunuga efada himayata deiva nuwa iruga ganuna hedumuga beenume nenhen awune hivane isate rais awul men hame kan ganuna genne islah kuna mikame nuwane dive rajye kota adu insaf kura adu insaf gaim kura faratakun ebaje wara funko vista efaratakun mi ganunuga beenun he gotuga hivanga beje nuhiva kama vijjamun awul men kitam waraka ganun hedikamuga vies ekan awul men hatu kuravigena nudan shukriya devvi fursat takka shukriya izzat member dem fursat merwani hor free daira izzat member ali musa shukriya izzat rais miyad hushalifawa ganun number 17 2011 ki 2011 hushalifa islahta ki haqiqatuga mi gawma wara muhim islahta ki mi mustata kicha behe ganun 31 December 2011 පාස් කරවි අද මේ ගානුවන කුරින් තපාත ඉස්ලාවතක ගෙඩයිෆ ඉස්වේබවේ නම ස්මිය දලුවන මිදන මේ ගානුවන අඩ්ඩිය නොව ඉස්ලාම් ෂේඩිගේ මෙදන් අලුවන මේක මුහිම්මකම දෙන්ජෙම එමෙ මුහිම්මකමකී අලුවන ගානුවනේදී ගානුවන ඉස්ලාම් ගෙඩයි අද මිකන් කමවකුතුම් ෆියෝල් වලගෙන් දායර අලුවනගේ මුජිතම මේගේ හේ අසර ෆෙන්න මුන්දේ තෝයි මිකමගේ ෆරුවා මිකම මුජිතම එඹරි zuwaananga begenewe toy ei algonne me du fetfawa suwalaki hagigatuga hitamayaku dannawanjeni e natija fennam nudaka mi astu hagigatuga mastuwatakitiga massayaki gawmuga miyadu dimafa war bodu massage me massaleki vetiya digu tariyu ufedi boduwam waswa massaye mi massalage sabun algonne etan ailatake migitere wade ailage huriya membaru mastuwa eche beenu nukura members ಮಸ್ತು ಆಯ್ತು ಬೇಣ ಕುರುಮ್ಗೆ ಸಬಬು ಎಕುದಿಂಗೆ ಬಿಂದುಗೆ ಸಸ್ತೋಗ ತೆರೆ ಗೊಸ್ ಏಗ ಒಂದಗೂ ತಾಮಲ್ ಕೊರಮಂಟೆ ಹಾಗೀಗ ಮಿ ದಿಮಾಯಫ ಗೌಮಿ ಬಡ ಮಸ್ಸದೆ ಹಲ್ಲು ಗೇನೋ ಮಟ್ಟಕ ಅಳಗೊಂಡು ಹಂಗೆ ಬಜೆ ವರ ಫುಳಾದಾರಗ ಮಸೆ ಕೊರ ಹಾಗೀಗ ಜುವಾಣಕ ಮೌಗೆಲ್ಲಿಗೆ ದಿಮಫ ಏಣ ಎಂಬುರಿ ಮುಸ್ತಮ ಗೇಣೋ ಮಟ್ಟಕ ದೌಲ್ತಗ ಬಜೆಟ್ ವರ ಬಡ ಹೇದೆ ಕುರಂಚೆ ಅಳಗೊಂಡು ತಪಸ್ಸತಕ ಬಲಾಯರು ಎವರಿಚಿಕ ಜಾಲುಗೆ ಹೇದ ಕುರಾಮಿಯ ಮುಸ್ತಮ ಅಬ್ರ ಗೆಣ್ಣ ಮೀಯಕ ಅಳಗೊಂಡು ವಿಹಿಯ ಸುಫಿಯ ಹರತ್ ಕುರಂಚೆ ಜಾಲುಗೊಂಡ ಮೇಕ ಬೈಕ ಮಚ್ಚ ಏಕ ಮಳಗೊಂಡ ಎವರಿಜ್ಕೋ ಕಿವಾ ಕುಚ್ಚಕ ಹರತ್ ಕುರಣ ದೇಹಾಸ್ ರಫಿಯಾ ಅಳಗೊಂಡ ಬಿಸ್ನ ದಾವತಗ ಭಾರತ್ ಬಜೆಟ್ ಹರತ್ ಕುರಣ ಜೆಫಾ ಗೊತ್ತಗ ತಫ್ಸೀಲ ಮೀ ಅಳಗೊಂಡ ಅಷ್ಟು ಹಗಿಯತ ಹಿತಾಂ ಕುರಣ ಜೇಕಂ ಮೀ ಅಳಗೊಂಡ ಮೆನ್ನ ಲಿಬೆ ವಸೀರತ್ತ ಬೇಕಾರು ಗೆಂದು ಆಗುತ್ತೆ ಅಳಗೊಂಡ ಮಿಕಂ ಹಲ್ಲು ಕುರುಮಟ್ಟಕ ಅಳಗೊಂಡ ಎಮ್ಮೆ ಫುರತಮ ಕುರಣ ಜೇಕಂಗೆ ಈಗ ಮಸ್ತವಾತಕ ಬೇಣಂ ಕುರಾ ಕುದಿನ ಮುಜ್ತಮ ಗೆಣೆನ್ ಹರ್ದನ ನಿಜಾಮೆರೆ ಹಗಿಯತ ಮೇದ ಉರ್ಷಳಿಫಾ ಇಸ್ಲಾತಾಕಿ ए मगा गाँव कंकं तरतीब कुरमट्ट का हुशाली फावारा मुहिम कम गाड़ों फाकुर हकीकत मिगत जुवाण मस्तवात किच्च एंबरिकन दीम साब अड़गोंड मंगे मुजितम मसक्के कुरंते हरदना जुवाण मिगदवाणी जालू गोळतकल्ले बंदु ए मिकं हल्लु कुरमट्ट का अड़गोंड बजे वर फुड़ा दायरे मसकुर अदि मी बिलु मज्जिस का हरदना बहुसकुर कमिटी गेंगस कमिटी मिकमा गुळंगु बेफलना वाहतक्क मिकमग हरदना सियात कंडल मसले हल्ले लिविगन दियोमकी ए अळगोंड मंगे मस्तुवात के जेफा जुवान शाद आइलात के लिविगन दानी वर मुहिम कम गाड़ मुहिम हल्ले कम अळगोंड देखेती वाह धन्यवाद शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत नंबर देम फुर्सत मेहरबानी हळदू दायरा इज्जत नंबर अब्सतार मोहम्मद बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम शुक्रिया इज्जत रईस कानून नंबर 17/2011 मस्तुवात के चा बेहे कानून सरकार में हुशालु वाफावा इस्लाहुगा मागंड गोतेगा फस्तोलस हा बदलें अब मीडिया 13 वरकं आहार दोस्तरेगा
ಹಿಂಗಾದಿಯ ಕಂತತ್ತಕ ಬದಾಫ ಮಿ ಬದಲು ಗೆನೆಸ ಇಕ್ಕಮ ಅಳುನ್ ಗಬೂ ಕುರನಿ ಮಸ್ತುವಾ ತಕತಿಗೆ ವಾಹಕ ಅಳುನ್ ಮೆನ್ ದಕ್ಕಾದಾರುಗ ದಿವರಾಜ್ಯಗ ಹೊರಿ ಮಿ ಮ್ಯಾಗಣು ಮಸ್ಸಲ್ ತಕುತೆರೆಗೆ ಹಿಮೆನೆ ಎಮ್ಮೆ ಬೋಡು ಎಮ್ ಮಸ್ಸಲಮಿ ದಿವರಾಜ್ಯಗೆ ಹಿಂಗ ಕುಶುಗ ವೆಶೀಗ ಹಿಂಗ ಹುರಿಹಾ ಕಮೆಗೆ ತೆರೆಂ ಎಮ್ಮೆ ಗಿನಕಮೆ ಮಿ ಬುಳಿಫೋತಿ ಮಸ್ತುವಾ ತಕೆಚ್ಚ ಸರ್ಕಾರಂ ಮಿ ಕುಶುಗ ವೆಶಿ ಹುಟ್ಟು ಮಟ್ಟಕ ಮಿಕುರ ಮಸಕ್ಕೆತ್ತ ಹುಗ ಹೇದ ಕುರ ಹೇದಾಗ ಎಮ್ಮೆ ಬೋಡು ಪರ್ಸೆಂಟೇಜ್ ಹರದ್ವಣಿ ಮಸ್ತುವಾ ಇಚ್ಚ ಹೀಗೆ ಫಹತುಂದುವಾ ದೂಮ ಮಸ್ತುವಾ ಇಚ್ಚ ಹಲ್ಲು ಕುರು ಮಟ್ಟಕ ಮಸ್ತುವಾ ಇಚ್ಚ ಹೀಗೆ ವ್ಯಫಾರಿ ಕುರ ಫರಾತಂ ಹುಟ್ಟು ಮಟ್ಟಕ ಫುಲುಹುಂ ಕುರ ಮಸಕ್ಕತಂ ಅಸರಿ ಬಹ ಸಾಬಸ್ ದೇಂ ಅಳುವನ್ ಮೆನ್ ಜೆಹೆ ಹಮ ಯಾಕ್ಕುಗ ಮಿ ಫರ್ವಾ ದಿನಮುಗೆ ವಾಹಕಯ ಅದಿ ಕಾನೂನು ಮಿ ಗೆನವೆ ಬದಲ್ತಕ ತೆರೆಂ ಕಂತತ್ತ ಕುರಮುನ್ ದಾರುಗ ಮಿ ತಂಫೀಜಿ ಭಾರತಕಂ ಇತುರು ಫುರ್ಸದ್ದಿ ಇತುರು ಬಾರದಿ ಮಿಕಂಕಂ ಕುರಾಯರುಗ ಅಳುವನ್ ಮೆನ್ ಎಬಜೆಹೆ ಅಳುವನ್ ಮೆನ್ ಮಿ ಇಸ್ಲಾಹ ಕುರ ಮಸಕ್ಕತುಗ ಕೆಪಾಸಿಟಿ ಇತುರು ಕುರ ಮಾಣೇಕಿ ಮಸ್ತುವಾ ಎಚ್ಚಹಿ ಬೇಣುಂ ಕುರ ಕುದಿನ್ನ ಫರ್ವಾ ದಿನಮುಗೆ ಮಿಹಾರ್ವೆಸ್ ಕಿತ ಕುದಿಂತೋ ತಿಬಿ ಫರ್ವಾ ದೇನ್ ಜೆಹಿ ತಂತನ ನುವೆದ್ದಿಫ ಅಳುಮೆಂಗೆ ಮುಅಸ್ಸಸಾತಹುಗ ನುವತ ಮಿಹಾರು ಹುರಿ ವಸೀಲತ್ತಕುಂ ಏಕಂಕಂ ಕುರವೆ ನೆತಿ ಎವ್ವರೆ ಮಾ ಬಾರ ಮಸ್ತುವಾ ಎಚ್ಚಹಿ ಅಶಗನ್ ನಮುಂದನಿ ಅಳುಮೆಂಗೆ ಮಿ ಮುಜ್ತಮಾವುಗ ಮಸ್ತುವಾ ಎಚ್ಚಹಿ ನುರಕ್ಕಾಯಿಫ ಮಿಯೊತಿ ಹಮೈಕನಿ ಮಿ ಗೌಮ್ ಅಳುಮೆಂಗೆ ಎಮ್ಮೆನ್ನಂಗೆ ಹಗೀಗತೆಂ ಹಮೈಕನಿ ಅಳುಮೆಂಗೆ ಮಿ ಗೌಮಕಿ 7% ಮುಸ್ಲಿಂ ಗೌಮಕ ವೆಫ ಅಳುಮೆಂಗೆ ದೀನುಗ ಮಿಕಂ ಹರಾಮ್ ಕೊರವಾಫ ಹಮೈಕನಿ ಒತಿಮೆನ್ನು ಮಿ ಮೂಳಿ ಮುಜ್ತಮಾಂಗ್ ವೆ ಬೊಡು ಗೆಲ್ಲುಮಕ ವಾತಿ ದುನಿಯೆಗೆ ಕೊಮ್ಮೆ ಗೌಮಿಗ್ಗಾವೆಸ್ ಮಸ್ತುವಾ ಎಚ್ಚಸಕಿ ಮಣಾ ಎಚ್ಚಹಿ ಗೊತುಗ ಮಿ ಮಣಾ ಕುರೆಫ ಮಿಯೊತಿ ಅಳುಮೆಂಗೆ ಅಬೂ ಕುರಂಜೆಹೆ ಕಂಕಂ ಹಲ್ಲು ಮಿವಣಿಕಿ ಹಮೈಕನಿ ನಮೆಗ್ಗ 7% ಮುಸ್ಲಿಂ ಗೌಮಕ ವೆಗೆನ್ನೆನ್ನು ಅಳುಣ ಅಬದುಸ್ ದಕ್ಕಾ ವಾಹಕೆ ಎಮ್ಮೆ ನಮೂನಾನಗನ್ ದಕ್ಕಾ ಎ ಗೌಮಗೆ ವಾಹಕೆ ಕಿ ಸಿಂಗಪೂರುಗೆ ವಾಹಕ ಸಿಂಗಪೂರುಗ ಮಿಕಂಕಂ ತಂಫೀಸ್ ಕುರೆವಂದನಿ ಇಸ್ಲಾಮಿ ಉಸೂಲ್ ತಹುಗೆ ತೆರೆಯನ್ನೆವೆಸ್ ದೆನ್ನೆ ವಿಧಾನ ಇಸ್ಲಾಮಿ ಶರೀಯತುಗ ಬಯಾಂಕೊ ಫಹುರಿ ಮುಹಿಮ್ಮು ಉಸೂಲು ತ ಎಪ್ಲೈ ಕೊಗ್ಗೆನ್ ಕಂಕಂ ಕುರಮುನ್ ದಾತಿ ಹಲ್ಲುವಗೆ ಮಿದನಿ ಹೆಮೆಮ ಅಳುಗುಣ್ ಮೆನ್ನವೆಸ್ ಅಳುಣ್ ಮೆಂಗೆ ಮಿ ಗೌಮವೆಸ್ ದಿಮಾಯಿಫ ಮಿಹಿರ ಮಿ ಮಸ್ತುವಾ ಇಚ್ಚ ಹಿಫದ ಬಡತಿ ಮಸ್ಸಲ್ ತಹುಗ ಹಲ್ಲುಣುವಗೆ ಮಿದನಿ ಹಮ ತಂಫೀಜಿ ಬಾರು ಮಿ ಫರಾತ್ತಕ ಏಕಶೀಗೆಂ ವಾ ರಂಗಳು ಮಿಂಬರುಗ ನುದೆವೇತಿ ಅಳುಗುಣ್ ಮೆಂಗೆ ಅಡುವೆಮನ್ ದನಿ ಕೊಮ್ಮೆ ಕುಶೆಕ್ ಕುರಿಯ ಮೀಹಕ್ವೆಸ್ ಎದ್ದೊರುಂ ವದೆ ಫಾನೆದ್ದೊರುಂ ನುಕುಮೆಗೆನ್ ದಾ ವಾಹಕ ಮಿಹಿಂ ಮಿಕಂ ವಾಂಜೆಹೆನಿ ಅಳುಗುಣು ಗಬೂ ಕುರನಿ ಮಿಫದ ಬಡತಿ ಮಸ್ಸಲ್ ತಕ್ಗೆ ಫಹತುಂ ದಾಂಜೆಹೆ ಫರಾತ್ತಕಂ ಏಕಶೀಗೆಂ ವಾ ಬಾರು ನುದೇತಿ ಫುಲುಹುನ್ನವ್ವೆ ಸಮ ಏಕಶೀಗೆಂ ವಾ ಬಾರು ದೇಂಬಿ ದೀಗೆಂ ಮಿಕಂಕಂ ಹಲ್ಲು ಕುರವೇಣಿ ಅದಿ ಫರ್ವಾದಿನು ಮಟ್ಟಕ ಕುರ ಮಸಕ್ಕೆ ತಹುಗ ಅಳುಗುಣ್ ಮೆಂಗೆ ಇತುರ ಕೊಬಾತೋ ಅಳುಗುಣ್ ಮೆಂಗೆ ತೆರೆಗ ಹುರಿ ಎಮ್ಮೆ ಬೋಡು ಎಂ ಮಸ್ಸ ತಹುಗ ತೆರೆ ಮಿಯವ್ವರಂ ಬೋಡು ಮಸ್ಸಲೆ ದಿವರಾಜ್ಯಗ ಆಯಿಲಾ ತಹುಗ ತೆರೆಗ ಮದುವಾನ ಮಿಹಾರು ಮಸ್ತುವಾ ಇಚ್ಚಹಿ ಬೇನುನ್ನು ಕುರ ಕುಜ್ಜ ಕುಣೆಂ ಆಯಿಲಾಯ ಮೀಗೆ ನುರಕ್ಕಾಕಂ ಹುರಿವರ ಬಲ್ಲವಾದವ್ವ ಅಳುಗುಣುಗೆ ಅಮಿಲ್ಲೆ ರಶುಗ ಹಿಗಾದಿಯ ಹಾದಿಸಾ ತಕ ವೆಸೆ ಬಹುರಿ ಫುಲುಹುಂ ಮಸ್ತುವಾ ಇಚ್ಚಹಿಗೆ ಫರಾತುನ್ ದುವೆ ಕುದಿಂ ಹೋದಾ ಹಯ್ಯರು ಕುರಿ ಫಹಂ ಎಮಿಹುನ್ನ ಗುಳುಂ ಹುರಿ ಹೆಕಿನತ್ತಾಲು ಗೊತ್ತುಂ ಗೇಗೆ ಅಂದಾಲಾಫೆ ಬಹುರಿ ಫುಲುಹುಂಗೆ ಸಾಕಲು ಅಂದಾಲಾಫೆ ಬಹುರಿ ಮೀಫದ ನುರಕ್ಕಾತರಿ ಮಸ್ಸಲೇಗ ಫುಲುಹುನ್ನ ಬಿರುದೆಕ್ಕುಗ ಮಸಕ್ಕೆ ಕೊಫೆ ಬಹುರಿ ಹೆಂವಿಮ ಅಳುಗುಣ್ಮೆಂ ಎಬ ಜೆಹೆ ಕೊಮ್ಮೆ ಗೊತೆಂ ಹದಾಗೆ ಮೆಸ್ ಅಳುಗುಣ್ಮೆಂಗೆ ಮೂಳಿ ಮುಜ್ತಮಾವುಗೆ ಸಲಾಮತ ರಕ್ಕಾತರಿಕಮ ಟಕ ಮಿಫದ ನೆಟ್ವರ್ಕ್ ತ ಫುಣುಫುಣು ಕೊಲ್ಲ ಹಮ ಎಯಾ ಎಕ್ಕೊಂ ಮೀಗೆ ತೆರೆಯ ಬಣ್ಣ ಕುದಿಂ ಅಂಬುರಾ ಮುಜ್ತಮ ನೆರಿ ಎಕುದಿನ್ನ ಕೀವೆಸ್ ಮುಜ್ತಮಾಗ ಬೇನುಂ ಹಿಫೇನ ಬಯಕ ವೆಸ್ ಅಳುಗುಣ್ಮೆಂ ಹದಂಗೆ ಬಜೆ ಅಸ್ಲುಗ ಮೀ ಮಸ್ತುವಾ ತಕತಿಗೆ ಮಸ್ಸಲಾಗ ಎಮ್ಮೆ ಬೊಡಂ ಅಳುಗುಣ್ಮೆಂ ಫಾರ ವೆರಿವಾನ್ ಜೆಹನಿ ಮಸ್ತುವಾ ಇಚ್ಚಹಿ ವಿಕ್ಕಾ ಮೀಹುನ್ನಾದೆ ತೆರೆಗ ಹಗೀಗತುಗ ಮಿ ಬೇನುಂ ಕುರಾ ಕುದಿನ್ನವರಂ ವೆಸ್ ಬಡಂ ಮೀಗೆ ಎಮ್ಮೆ ನುರಕ್ಕಲಕಿ ಮಸ್ತುವಾ ಇಚ್ಚಹಿ ವಿಕ್ಕಾ ಮೀಹುಂ ಎಹೆಂಬೆಗೆನ್ ದುನಿಯೆ ಗೌಮತಹುಗ ಮಸ್ತುವಾ ಇಚ್ಚಹಿ ವಿಕ್ಕಾ ಮೀಹುನ್ನ ಬೊಡತಿ ಅದಬು ಕಂಡಾಳಾ ಹೋತಿ ಮರುಗೆ ಅದಬು ಕಂಡಾಳಾ ಹೋತಿ ಅಳುಗುಣ್ ಗಬೂ ಕುರಾ ಗೊತುಗ ಮಿಕಂ ಹಲ್ಲು ಕುರವೇಣಿ ಅಳುಗುಣ್ ಮೆಂ ವೀಹಾ ಬೊಡಂ ಇಸ್ಲಾಮಿ ಶರಿಯಾಗ ಆತ ಜಹಿಗೆ ಇಸ್ಲಾಮಿ ಶರಿಯಾಗ ಹುರಿ ಹುಕುಂತ ಮಿಯ ಗೆಣಸ್ ತಂಫೀಸ್ ಕೊಗ್ಗೆ ಮರುಗೆ ಅದಬ್ ದೇನ್ ಜೆಹಜ್ಜ ಮರುಗೆ ಅದಬ್ ಸಾಳುಗುಣ್ ಮೆಂ ದೇನ್ ಜೆಹೆ ಎವ್ವೆಸ್ ಗೊತಕ ಫಹಜ್ ಜಹಿಗೆನ್ನುವ ಇಸ್ಲಾಮಿ ಶರಿಯಾಗ ಮಿಫದ ಕುಶಂ ಅದಬು ಕಂಡಾಳು ಬಾ ಫುನ್ನನಿ ಹಗೀಗತುಗ ಫರುದಿ ಗಂಕಮಬ್ಬರಂ ಬೊಡ ಮುಜ್ತಮಗೆ ಸಲಾಮತ ರಕ್ಕಾತರಿಕ ಮಟ್ಟಕ ಅದಬು ದೆವೆನಿ ಅದಬು ದೆಕೆ ಮೀಹುನ್ನಂ ಇಬ್ರತಕ ವಾಗೋತ ಎಮಿಹಾಯಂ ಎಮ್ಮೆ ಅದಬು ಲಿಬೆ ಮಿಹಾಯಂ ಎಮ್ಮೆ ಲುಯಿ ವಾಗೋತ එහෙම අලුණ මිදන්නවනි අලුණ ගබෝ කරා ගොතුග මී තම්ෆීසි බොඩි තක බාරු දෙම්වි අලුණ මී මසෙක්කන් හල්ලු කරා මසල්තන් හල්ලු කරාකම වට්නා තම්ෆීසි බාරු අද කරම්වි බරුගද කරම්වි ඉතර තම්ෆීස් කරම්වි ಶುಕ್ರಿಯಾ ಅವರ ಬಡಂಗ ಇಸತೆ ರೈಸ್ ದವಿ ಫುರ್ಸತ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜತ್ ರೆಂಬರ್ ದೆಂಗ್ ಅವನ್ ಫುರ್ಸತ್ ಮಿಯರ್ವಣಿ ಇಹವಂದು ದಾಯರಾ ಇಜತ್ ರೆಂಬರ್ ಅಹಮದ್ ನಸೀರ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜತ್ ರೈಸ್ गाँव नंबर 17/2011 मस्तवात कच्चा एह गारुना इस्लाह हुशर्म अलगुंडस तायदुकुरा मी गाँव में गोतो बिना कुरमा टक्का अलमें कोरंजे में बोडो मस्कत की मी इज्जत रईस मुळे दुनिये गवेस मस्तवात कच्चा देकोला गाँव में तकोम वेस अदि जमिया तकोम वेस
අදි ෆර්දී කොතුම් වෙස් මසේ කරමුන් දායරු අලගොණු හිතුක උපදේශ වාදකි ඊවගේ බාවේ මිකම් මෙ නොට්ටි කෙමි උලනි මිසවාදක ජවාබකි අලවන් ලෆා කරවේ කොතුග මේකම ඔය ඩිමාන්ඩ් අලවන් ජන ගෙල්ලුවාද මියකි දුනියේ ගෞම්තකුන් අදි දිවි රාජ්‍යයේ බේෆලොම් වෙස් මි මසක්කයි නොනි මි මස්තුව බේනුම් කුරා වසීදයි බේනුම් කුරුමකි එයි බේනුම් නෙක් එච්ච ගොතුග අලුම මෙජෙහනි මි දිව්‍ය රාජ්‍යයේ මුතම සාබිත කොද්දෙක් අලුවණන් එම්මේ බොඩ ෆාහකවේක මෙන්නනි කීවේ ගෙන්තෝ දිව්‍ය රාජ්‍යයේ රයිතුම් මස්තුවනි ඒ අලුම විශ්නංජය කමේ ඒක තුග දිව්‍ය රාජ්‍යයේ රයිතුම් මස්තුවා කමත මෙවා සබකි අලුවන් ලෆා කුරා ගොතුග දිවෙහින් කොරවේන ඉතුරු කංකං ඉතුරු උෆා කුරවේන ඉතුරු ගොග්ගොයි දිව්‍ය රාජ්‍යයේ නැති අදි කුළුවේන ගොත්තක අදි හිංගම ජෙහෙන ඉතුරු දීනා ගුළුමුරි කංකං නැති නතිජාක වනි මි මනාකුරා එම්මේ මුහිම එ මසක්කයි මින මනාකොෆ හොරි එම්මේ බොඩ එ වසීදයි දිව්‍ය රාජ්‍යයෙන් එතරකෝ දිවේ මුලි මුජතම මිදනි මස්තුංග හාල්ත මිදනි මේකෙන් අරාගතුමට්ටක දිවේ සරකාරු මියදු මිහුරේල බිලා අවු මේ මිහුරිහා පොයින්ට් එක අලුණු ස්ථායිද කරක් අදි මේ මසක තුග අලුමෙන් දෙමිති බේන වාහක වෙස් අලුණ දන්නවා විකමුන් අරාගතුමට්ටක අලුණ ෆාහකුරවෙනි එහෙන් මසකතක එක්ගොත මිගවම මස්තුම සයාබ කුරුමට්ටක ෆන්ඩ් එක මුෆද්දම් ඉතින් රයිස් මස්තුම මිගවම සයාබ කුරුමට්ටක ෆන්ඩ් එක මුෆද්දම් වි මි ෆන්ඩ් බේනුම් හේගොතුග හදාගේ අලුමෙන්න මුලි දිව්‍ය රාජ්‍යයේ මිහාර් බේෆලුම් මිකරෝ මේ මස්තුම බේනුම් කුරා උරියා වසියතේ නැත්තයි විදාන දිව්‍ය රාජ්‍යයේ ගාවන්ත මෙහදනි ගානූන් තකු තෙරේ රයිතුන් රංගල හිදමායත දිනමට්ටක අලුබෙන් ගබුල් කරන්ජේ හයිගතකි දිව්‍ය රාජ්‍යයේ ගාවන්ත හදායරු අයි දුනිය ගම්තව ගාවන්ත හදායරු ගානුන් බේරුක බයක උලේනකන් ඒ මියදු දුනිය ගබුල් කරමුන්ද හගීගේ එම මි ගානුතවගේ අදීග බයකම හිෆා හයිජර කුරායරු ඒගේ තෙරේ හගීගතුග ගානුනි ගොතුන් කුත්තක අරාගතුමට්ටක අදි කුත්ත කුරුමට්ටක ගානුන් බේරුක මස්කත් බයකම මස්කතේ කුරාතීවේ කුත්තක ගානුනි ගොතුන් බයකම කුවරි වනි එම කිතම්ම බොඩති ගානතන් හදාගෙන වෙස් අද කිතම්ම මොඩති ගානතන් හදාගෙන වෙස් ඒ ගානතක අදීග ඒ ගානත බේරුක මසේ කොලා බයක තිබකම් වඥකායේ මිකම් අලුම සලාමත එන්නවානේ හැම එකන අලුමෙන්න ඔයන් හල්ලකි අලුමෙන්න මිකම් ඔයන් හල්ලකි අලුමෙන්ගේ මේ වෙසි මේ රාජ්‍යයේ මේ වශායම් වා එතරේ බස්සත හල්ල කුරුමට්ටක මස්වාතකති එතර කුරුම් හුට්ටු වෙන ගොතෙන් බලා දෙන ගතුම් අද එතර කුරා බේෆලුම් වික්කන් දෙමා කුරා ගඩේක ඒක ඩිමාන්ඩ් බය ගන්නාන මිහකු නෙතු එම ගන්නාන මිහකු නෙතුමට්ටක කුරංජේ මස්කතක මෙවති දිව්‍ය රාජ්‍යයේ මදරසාත හොගා ස්කූ ආදි මිනුම් වෙස් එති මුතමත හොගා මේ මසක්කයි මේ මස්තුවා තකති නුගන වෙන ගොත අදි රාජ්‍යයේ ඉක්සෝදුම් බෑවරු අද දෙක ෆාසතක බේරුවගෙන්ද අමද මේ නුගන වෙන ගොත දිවෙහි මාහොදු ගාමක ෆෝතු මි ෆාසා එවර රයිතුන මුදබේ ගොතන් ගොතුම් රයිතු මස්තුවා බේරුම් බිකුරණි මේ ගිනාදක ෆාසා බේෆල් ගත ලිබිගේ හෙන්නූනි මස්තුවා බේරුම් බිකුරණි ගොයින් හුස්වෙගේ මිසාලක අලුමෙන් මිසාද කියම හැංගා රාජ්‍යයේ ගින කුදින් තවදින් හස්කම් තිබී හැම ගේගේගේ තෙල්තසි දොයගෙන් අදි හැම කුනිකහ කුනි පොතල උෆරාගේ කුනිකහගෙන් බොඩ ඩිග්‍රී තක මාස්ටර් තක හොදන් ආසෙන් එන් ඔෆි හොන් ඔෆි හැංගාගෙන් වජිෆා දුබුගෙන් ෆෝ මායිස් වෙගෙන් ගොස්ස එබේෆලුම් මිවන්නනි මස්තුවා තකේත කුරා ජගහක වදගේ මස්තුවක මෙති බෙනිවා එමිම මෙහාත ඔයාගතුමට අලුම් මෙජෙහෙනි ගිනාදගේ වජිෆා තක උෆද්ද ගිනාදගේ ෆුරුසොත් රාජ්‍යයේ ලිබේ ගොතුමු තනවස්කම රීති ගොතුක අහුදාව ගොතු ඔලවෙන මුතම මිතම ගාම කොද්දිනු මිහුරිහා කම කොග්ගෙ නූන් ගොතක අලුමෙන් නකෂේ මේ මස්තුවා තකදී මිගවම සගාපතේ රුකුරවේන අදි අලුන් බිබුනා ෆන්ඩු ඒ හැම කොම්හෙන් කුරජකම දෙකනි තියම්හා බේෆොම් වෙස් මිගවම මස්තුම් සයාම කුරුමට්ටක ෆන්ඩ් ගාම කුර අලුන් ගෝවාද ශුක්‍රියා දෙෆසට්ටක ශුක්‍රියා ඉජතර මෙම්බර් දෙංගවන ෆුර්සත් මියරවනි ෆේදු දෙකුණු දාරා ඉජතර මෙම්බර් ඉබ්‍රාහිම් දීදිය शुक्रिया इज्जत रईस 17 अब्लिक 2011 मस्ता तकचा बेहे गान इस्लाह उशल विति सरकार हम इस्लाह उशल फरात अलवन शुक्र दन्नो मी मस्ता तकचा बेहे गानुन इस्लाह गेनोमकी मिहार के हालत बलियार वर मुहिम कम इज्जत रईस दिवि राज्य मिहार गानु के तेरे कंट्रोल करे मिहुरे मस्ता तकची इतुरु इත බායරගේ බාවත්ත රාජ්‍යයෙන් ඊතරුක
ඒ මස්තුමුග මස්සල අරුමෙන්න දිමාය ෆෙබෙවේ ඒ මස්වාතකච්ච මේ හුෂේලේ මස්සලත ඉස්ලාහ කුරුමට්ටක හල්ලු කුරුමට්ටක ගාන්න ගෙනවේ ඉස්ලාහ මේ වර මුහිම් ඉස්ලාහ අරුමින් එබෙජේ මේ ඉස්ලාහුග තෙරෙන් ඩ්‍රෝ කෝටා আদি මස්වාතකෙ බේනු කර අෆරාත්තක මිදෙවේ ෆරුවාගේ මස්සලත හල්ලු කුරුමට්ටක ඉතර තරගි කුරුමට්ටක මසකතේ කුරන් මිගානු ගතරෙන් එබාබ අන්නානේ අදි මස්වාතකෙතිගේ ව්‍යාපාරිකෝග්ග මුදා ඕදා ඒ මොදලුගේ බේනුම් කුරා ෆරාත්තක ඒ මුදා ඒ චිස්ස බාන ගොත විස්පරෙන් එබෙජේ ඉසතරයිස් අරුමේ රාජ්‍ය මියෝනි මියදු මස්වාතකෙතිගේ බොඩු වබායක දෙෆා වාගවම ඉබේනුම් බල්ලවා බෙලෙලි වෙරින් මයම් කොම් මයේ කොම් බෆෙත්තෝ මිකම තායිත් කරන ජේ රාජ්‍යගේ කොම් මම්මෙත්තෝ කොම් බප්පෙත්තෝ කොම් බේබෙත්තෝ කොම් කොක්කෙත්තෝ කොම් දත්තෙත්තෝ හරි මිකම තායිත් කර එවස් මිහන්නේ එහෙන්නමස් අරුමෙන්ගේ රාජ්‍යයේ කොම්මගේ එක්ගේ තෙරේක මස්වාතකෙතිගේ වබාගේ දෙහි හලාකෝගෙන් දරින්තගේ ෆෙනිගෙන් බෙදේ මිහාරු මිමුජ්තමෝගේ කුඩ කුදින්න මිවවා ෆෙතරෝ මිදනි එහෙම තුත්තු කුදින්නාමාදු ස්කූතක තෙරේ මි වනීම මිකම හල්ලු හොද මසක කුරම් බේනනුවා එම්මෙ දිවෙහි රයිත විස්නේ ඉසතරයිස් එහෙන්නමස් අරුමෙන් ගබූල් කුරන්ජේ හකීගතකි මේ වරබොඩු නෙට්වර්කේ මිකමුග ෆායදාය මම්ෆා ලිබේ එවස් මිහකු මිකම ගෙබ්බෙන්නවා එන්නවස් මීගේ දබාගේ දෙහිව තිබි දිවෙහි මායෙන් බෆෙන් දිවෙහි දත්තෙන් දිවෙහි බේබෙන් දිවෙහි කොක්කෙන් බේනුග වේ දිවෙහි රාජ්‍යයේ අන්න කොම්මෙ වෙරිකමගේ තෙරේ මිකම හල්ලු හොදා දිනුවා මසක කුරුම මියදු අරුමන්න ෆෙනිගෙන් මිදනි රයිස් මොයිස් වෙරිකම හවාලි වඩන්නේ ෆහුන් මිමසක්කත වරබ්බොඩු සමාල්කම දෙව්වාගෙන් මිමසක්ක කුරිය ගෙන්දවතන් එහෙම ඉසත රයිස් අරුමෙන් PNC මජලිස් මෙජොරිටිය මිත අවෙමෙ දිවෙහි රයියතුන්න මියවගුතු බේනුවා එම්මෙ බොඩු මස්සල මියති මජලියන් අයිස්ස මිරාජ්‍යයක මි වේතුවදී ෆනර ආරු නෝනි විහාර තෙරේක මි හතරු දවුරු නිගෙන් දියවස් රයියතුන්න බේනුවා එම්ම බොඩු මස්සලෙකි මි මස්සල රයිස් මවමුණුක වෙරිකන් නිමිගෙන් දෙන් අල ෆෙටුණු වෙරිකමුක තෙරේක මි මස්සලෙවති ඒක ෆහුන්ගා වෙරිකමුක තෙරේක මි මස්සල බොඩු අදි රයිස් ආමරක වෙරිකමුක තෙරේස් රයිස් ඉබුක වෙරිකමුක තෙරේස් නියදු මිසරුකාර ආයර මෙති හද්දු නට්ටා රාජ්‍ය ලිබේ ආම්දනිගේ බොඩු බය මිමස්සලයාගේ තෙරේක මිකම හේත වෙගෙන් දාතන් අරුම මිසෙන්නනි මේ ඉන්සානි වොඩු වබයි එල්ලමස් දුනියේගේ වරගින බයකු ගුලිගෙන් කුරා බොඩු ව්‍යාපාරී විස් මේගේ සබබොන් රාජ්‍යයේ ජිනායි අදුරුගේ නිසාම් යති බොස්සන්ලා වක්කං ටෙකුම් ෆේරුම් ඛියානා මිහෙන් කියාන කමන්නේ මාරා මාරියා ගෙන් අදිහෙන් ගොස් උරියා නුබෙග් අසලකි මි උරියා නුබෙග් එම්ම බොඩු ඉබ්ලිස් එම්ම බොඩු ෂයිතානකි මස්වාරකි එහෙමීම අලගොන්මෙන් සත්යෙන් සත්ත මුස්ලිම් ගවමගේ ටෙගු වලාගෙන් තිබේරු මිවරුග බොඩු වබායේ මිගවම මිහා බොඩ ෆෙතුරිගෙන් දියේරු මිමස්සලේ හල්ලු හොදුම මසක්ක නොකොම් මිහෙන් තිබේ මිහා හිසාබ මිකම් බොස්සුල්ලාගෙන් දියුමකි මේ වරබ් බොඩු මස්සලේ මිතරයිස් එම්ම ගානුග තෙරේ ගෙන්නන්ගේ උරිහා බදල්තකේ ඒ බදලකි ගානු අසාසියක් ගෙන්නන්ගේ බදලකිස් ගෙනස්ගෙන් එබෙගේ දිවෙහි රයියතුන් මිකමුන් සලාමක් කරන් මිතරයිස් මියදු අලගොම්බෙන් මිවාහක දක්කා අයරු අලගොම්බෙන් මි මජලියෝග ඉස්සතර මෙම්බරුන්ගේ වෙස් හම ආයිරතක තෙරේග මිකම දේහිපාවති උකුදින් තකේ තිබෙදාන ඒ දරින් නූනි එකුදින් එහාලුග තිබේරු ෆෙන්න බයකම් මියගෙනි මී කිහා බොඩු මස්සලෙක්කම් ඒ මිකමට්ටක දවදතුන් කුරංජිය හුරිහාර දෙක්කොග්ගන් දිවෙහි උමරුන් අශාර අහරු නුෆුරේ උඩ කුදින් මෙස්සේ බෝලේ මිගෙ තෙරේග වර බෑවරු ඒ මෞසෝ කුදින් මිගෙ තෙරේ මි වද්දනි එමේ කුදින් එඹුරි මුජ්තමාව නෙරුමට්ටක කුරංජිය කන්ටත්ත වෙස් මිගානුග තෙරෙන් අලගොම්මෙන් මෙජේ දක්කම් දොරෙන් හුරුවන් එබෙජේ ඉසත රයිස් දවලතුක බජටුක තෙරෙන් බොඩු හේදේ කොග්ගන් කුරංජිය කමක වාති අලුනම ගබෝල් කුරා ගොතුක මේ මස්තුවාතකතික ව්‍යාපාරික කොග්ගන් මිගමක නෆා හොදා ෆරාත්තෝග මුදා හිවා අයිර කොග්ගන් වෙස් ඒ දවලතුන් කුරංජිය හරදු ෆූපද්දන් එබෙජේ මේ බය කුරාවාගේ මුලි මුජ්තම නත්තාලයාරු අලුමෙන් බලහට්ටන් තිබගෙන නුවාන ඉසත රයිස් එහෙම අලුනම ගවාලන් උරිහා දිවෙහි රයියතුන්න මියදු මි හොටෙලෙක මිදා මස්තුවාතකච්චා බෙහෙ විදු ගානුනක වුජූදක ගෙනවමට්ටක උරිහා රයිතුම් වෙස් මිකමුග ෆුරිහමෙන් එබ්බාරුන් දී එදායිරාගේ මෙම්බරුන්න අංගාමික කුරුමට්ටක මසක් කුරුන ඉස්තරයිස් ශුක්‍රියා ඉස්තරයිස් දෙවොස්ත
शुक्रिया इज्जत मेंबर देम फुर्सत मेहरबानी फुनदू दायरा की इज्जत मेंबर मोहम्मद ममदूआ शुक्रिया देते रईस कानून नंबर 17/2011 मी कानून सरकार के फरातुं मुहिम गिना इस्लाह तके मुशैलिगें हकीकतुगा दियाम अळुगन्मेन्न यगिंबे कशोरवा कमकी दिवे राज्य जमानुं फेशिगें दिमाए फोय मी ड्रौगे बोडो मसले हल्दु होदुमगे इखलास्ते नियते मियदु सरकारुगे अबैक्कं अदुगे रईसुल जुम्हूरियागे अबैक्कं देहास 11 आहारु मी कानून वजूदु वी फहुं कानून ගෙනේ ෆමියති ඉතිහාස ෆනරවාන ආහරු ගෙනවුණු දෙ ඉස්ලාහ එකනි ඉතුරු එව්වස් ඉස්ලාහ මි ගානෝන ගෙනේ ෆෙන්නේ අලම ෆාහ කොල්ලන් ජෙහෙ දිවේ රාජ්‍ය ඉතිමායි ගොතුන් දිමා මෙවා එකියකි මස්සතවගේ අස්ලකි හගීගතුග මස්තුවාතක් ඉතිගේ මස්සල ඒ මස්සලයාගේ තෙරෙන් උෆම් වගෙන් නුකුමගෙන් අන්න මස්සලත දෙහස් 11 වන ආහරු ගානෝනේ හෙදි මිකම මසෙක්කෙත්තකේ කුරුමක් ෆෙෂුණු නමවස් හගීගතුග सरकार तक अलवन मिदन्नवनी हम एकी एकी सरकार तक मिकमक कुरंजे मसेक्के कुरंजे गोता हकीकतु मियदा हिसाब यार कुरैफ नेतीम अलगोन्मेन्न मिमस्सल बोडुवमु एस मियदा हिसाब यार अतुं एक्को मस्सद दुवा हिसाब मस्सद मति बोडुएफ එහෙන් නව සතුගේ සරකාරුම් මි ගානෝන ඉස්තාවතක ගෙනස් මස්තුවාතක තීගේ මි වබායින් මි රාජ්‍ය සලාමක් කුරුම හකීකතුග මිහාරු कुरवम गेंदाव मसेक्केत्ता कमालुन फाहकोल्न एगोतुम फुरतम एम्मे फुरतम कमकव्वस दौरुगे कुरी कोळु मिफद इस्लाहु तके गिना इस्लाहु तके अळु मिदन्नवनी अड्डि हनुव इस्लाहगे वाहक मि इस्लाहु तक एकीग अळुगन्मेन्न यगींवे कशोरु कुरेगे दाणे मि मस्सले टेकुल कुरवन तिबि इदारा तक लिबेंजे फुरिहम बारा इख्तियार कानूनगे तेरें लिबि देवे खं मीगे कुरिंग दिमाग फमेयोन मसले की कोम्मेस कहला गोतक मिकमगे तेरे गोले फरातक कानूनी गोतुं हिमायत लिबिदेवे गोतक कानून त बट्टं कुरे फरमा कुरे फमेयोति एन नवस मियदु मिकेनेवे इस्लाह तक एकीग अळुगन्मेन्न वशाजे गोतक मिमसले हल्दु गेनेवम मसेक्के फेचकेन दान इदते रईस अळुन फाहा कोल्लन जेहे देहास 16 देहास 9 आहारुगे कुरी कोळा हिसाब ए दिवे राज्येग मिमස්සල බොඩෝ මුන් ඇස් වකි හිසාබක මඩු ජෙහිලි හැම එකනි හර්තාකි එහෙන් නවස් සම එයා එකීග ෆාහ කොල්ලන් ජෙ WHO national analysis of drugs මේ report එනේ ෆබයි මේ report වර साफ කලගුන්න ෆෙන්නන් ඔබයි ඒරු මඩු ජෙහිලාෆ අනෙක්කාවස් දෙහස් නවාරණ හරුන් ෆෙෂිගෙන් මේ මස්සල ඉතුරුවමුන් බොඩුවමුන් ආකන් එගොතුන් හම් ෆාහ කොල්ලන් ජෙ රාජ්‍ය ඊතර කුරේ ඩ්‍රග් අදදු इंतिहाया इतुर वेगन दिया 30% के इतुर में देहास एकाविया हिसाब यार इतुर वे फक्कं अलगुन मि रिपोर्ट फेन्नंगे बोय राज्य के मस्तवत के दिविक्का अददु देहास नवारंग देहास एकाविया 40 हाई इंसत्ता इतुर वेगन गोस एक्कं मि रिपोर्ट अलगुन फेन्न बोय माने की एरु मिखंकम मसक्के कुरव्वन तिब्बे वेबे फुलुं मिकम एव्वस कहला अहमियत कमे नुदी मिमස්සල हकीकत गोती दू कोल्लाफा इंतिहाबतवग केंपेन बेणु कुरा स्लोकन्ने गोतुग ड्रग गे मस्सल नत्तालुमगे वाहक हमेकने होती एव्वस गोतक सरकार तक मिमස්සලය मसेक्केत्तके मिमස්සල हल्लु कुरो मसेक्केत्तके कुरे फेत्तने अलगुन फेन्ना कन्ने हम एगोत अलगुन फाकोल्लन दिहास एकावियुग हम मिदेन्नेवि रिपोर्टुग दिहास 21 वनार अलगुन मिदेन्नेवि रिपोर्टुग कानूनी गोतुन देहे राज्य मिकम मिमස්සල हल्लु कुरं पूरी दातित वर साफ को फाह को दिफे එහෙන් නවස් अलवन फाह कोल्लन जे नवारुन रैतु मजलीह की एर के सरकारुन एमडीपी के सरकारू के सुपर मेजॉरिटी ऑफ मजली है यहां 21 वना हरु मिदन्ने वि गानोनी हुरस्तक मसक के कुरम फुर्सत ओवे में एव्वस कहल मसक्कते एर के सरकारुन वस दि नवारुन रैतु मजली हम वस को फेन्ने अलवन में नमाजी मिकन कम फेन्न ओवे हम या की अलवन फाह कोल्लन जे एक कमे मी मसले हकीकतुग एव्वस इरेग्ग वेरिन इखलास नियत मसे को फेत्तन अलवन का फेन्ना कन्ने हेन्नवस मियदुगे रईस जुम्हूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज रियासी इंतिहाबुग वौद वेलेवि गोत इरादु कोरे अलवन फेन्ननी मसेक्केत्तक बट्टं कोरेवि गेंदातं गानून गेन्नन जेहे बोडेति इस्लाह तक गेने सिदारा तक देन जेहे मुअस्ससा तक देन जेहे फुरिहम बार वेरि कंदी मिमස්සල वशा जेहे गोते हल्लु कुरुमा
masekkettake feshigen datam algon fennani algonda yagin irada kurevviya mi geneve islahutaka ekiga mi massala ya algon menna kuriyam men ahartagu terega e rajyege tarihuga hodene emme bodeti halluta hodi algon menge kuriyak oi jiluta mi wabain salamek kurmak kurenje masekke furiyam gotoge irada kurevviya mi sarukaruge teren kurevigen danekan e algon menno yagin kame algon edeni mi zettere majiliyoge tibbe videttere membaron mi geneve islahutaka furihamaya taiduko gawmi visnumegga watani visnumegga mifada massaltaka tekul kurevuma emmen ekachchekkiyage mase kurevun shukriya izte rais de fursat shukriya izte number dem fursat meroni kudahudu daira izte number husan hamida shukriya izte rais गाँव नंबर 17/10 मस्तुवत किच्चा भे गानूना मियाद हुशैलगिन अलगुन में बहुत कुनों मिदा गानूना की हकीकत गइस मिफद इस्लाह तक का बेनुए फौनता वर गिन दुअस्वी गानूने मि गानूना इस्लाह गेनेउनु अदल तक एगेनेउनु दुअस्त नूनी मुद्दत तंग अलगुन में एक एक मेंबरों फाह को देवाफ मिफद गौमी मिफद बडु मसला क्या भे गोतुं अलगुन में वाह का दक्का मी चेंबरुगा अलगुन हम हितामे आग फाह कुरनी अलगुन मेंगे इदिकोल पार्टीगे एव्वेस मेंबरकु मिकम वकालत कोल्लां मी मजलियोगा नेक्का मी अलगुन मेन्ना वरा हिताम हुरिकम एबेफलुंगे नियता एबेफलुं मिगवमा अन्नंगे मुस्तकबलगे गेन्नंगे तसव्वर अलगुन मेन्ना वरा बुडा फाळुवेंदा हेक्के आदे मी गानूना मेगिने इस्लाहुगा एम्मे बोडा अलगुन फाह कुरवे गुतुग मियोती मस्तुआ तकेती बेनु कुरा मीहुं हुट्टुमुगे इतुरुं मस्तुआ तकेती ट्रैफिक कुरा कुरुं हुट्टुं अदिया फैसा हरत कुरा मीहुं ए हरत कुरा गोत्तं होदा एकंकं हुट्टुं हमें याकु मस्तुआ तके ट्रैफिक कुरुमुगे मान इतुरा फुला कुरवेගෙන් दिया कां अलगुन मेन्ना मी गानूना मिगेने इस्लाम फाह कुरवनु आदे ए मान इतुरा फुलावගෙන් दियයිරු मस्तुआतकेति उफेद्दुमा मस्तुआतकेति हेद्दुमा मस्तुआतकेति वियफारि कुरुमा फाइनेंस कुरुमा मस्तुआ फद एव्वेस हिदुमते एव्वेस तनकुं दिनुं फद कंकं मियोनी मीगियं इतुरा तारफ कुरैफ आदे मी कमकी मी दुनियागे पुरिया गौमकव्वेस दिमाफावा वरबडु अबाय ಹುಟ್ಟುವ ಮಸಕ್ಕಕ್ಕೋ ನುಹುಟ್ಟುವಿಪಾವೆ ಬೋಡು ಗೌಮಿ ಮಸಲೆ ಮಿ ದಿವರಾಜ್ಯವೆಸ್ ಮಿಕಮಕಿ ಹಗೀಗತುಗೆಸ್ ನುಹುಟ್ಟುವಿ ಕುರಿಯದ್ದ ಬೋಡು ವ್ಯಫಾರಿ ಕೇಸ್ ದೆನೆ ವಿಧಾನ ಅಯ್ಯತುಗ ಮಿಕಂ ಹಲ್ಲು ಕುರುಮ ಅಲ್ಗೊಂಡು ದಂಡವಾಣಿ ಎದುವೆ ಮಸಕ್ಕೆತ್ತಕ್ಕೆ ನುಕುರವೆ ಆದೆ ಅಲ್ಗೊಂಡು ಮಿಕಂ ಹಲ್ಲು ಕುರ ಮಸೆ ಕುರಾಯಿರು ಹಮ ಇಕಣಿ ಗಾನೂನಕು ಮಸ್ತುವಾತಕಿತಿ ಎತೆರೆ ಕುರಾ ಮೀಹುನ್ನ नूनी बोमी हुन्ना गोग्गे कंडयलु मुकुं अदि हमें कनी मियकं हल्ले नादे मियं हल्लु अन्नानी अल मस्तु अतगिच्च वन्नं नूनी अल मस्तु अतगति बेणुं कुरा कुदिं लादरिं मिकं कमुं सलाम कुरैगे मिकमट्टक मियदगे रईस जुमहूरिया अलगुमिन रईस डॉक्टर मोहम्मद मुइज़ एवनी एम्मे फुरतमा फियाल अलुवा ಮೂನಕ ಕಂದುರಾಯಕ ಶಕುವಾಯಕ ರುಯಿಮಕ ನುಬಲ್ಲವ ಲದರಿಂಗೆ ಮೆದುಗ ಗೌಮುಗೆ ಜುವಾನುಗೆ ಮೆದುಗ ಎಮ್ಮೆ ಬಾರ ಮಸ್ತು ಅತಗೆಚ್ಚ ಬಣ್ಣಮು ವಣ್ಣ ದೊರೆಕ್ಕಮವ್ವ ವೇಪುಗೆ ಮಸ್ತದ ಮಿಯದು ಮಿವಣಿ ಎಕಿ ಎಕ ಹುಟ್ಟುವ ಮೀ ಹಗೀಗತುಗ ಮಸ್ತು ಅತಕೆತಿ ಕಂಟ್ರೋಲ್ ಕುರುಮ ವೇತು ವಿದಿಯ ಎವ್ವೆ ಸರ್ಕಾರಕು ಕುರನ್ ನುಕೆರುನು ಅಳನ್ ನುಕೆರುನು ವರಂ ಮುಹಿಮ್ಮು ಹರ್ದನಾ ಫಿಯವಳೆ मिकमट्टक मियदुगे रईस डॉक्टर मोहम्मद मुइज़ अलगंडु फफशु शुक्र दन्नव अमयाकु तौलीमी एकी सियासत तक बदलु गेनोमकी वर मुहिम कमे कुಳಿವರುಗೆ ವಸೀದತ್ತಂ ಇತುರ ಹರ್ದನಾಕೋ ಕುಳಿವರುಗ ವಿ ಹ್ಯಾವ್ಸ್ ಲದರಿಂಗ್ ಬ್ಯಾವಿ ರೂಮ್ಗೆ ಫುರ್ಸತ್ ಹೋದೆ ಅದನ್ನು ಮಕೀಸ್ ಮಸ್ತು ಅತಗೆಚ್ಚ ಕುದಿಂ ವಣುಮ ಹುರಸಳಿಗೆಂದಾಣಿ ಕಮೆ ಹಮೆ ಯಾಕು
දීනිකංකම ලදරින්ගේ හිතුග ලෝබි ජස්සා ශෞවරිකං ඉතුරු කුරුම කීස් මිෆද නේදෙවේ නේගානි අමල්තකුන් අලුගනමගේ මි මුජ්තම සලාමගෙන් දානකම දෙංගොති මීකන් නුහුට්ටුවිගෙන් මියොලිනි කීවෙගෙන් තෝ අලුගන ෆෙනෝනෝ මීගේ කුරීග හෝම් මිනිස්ටරකු ತೆಗು ಎಳುವೀಮ ಹೋಮ್ ಮಿನಿಸ್ಟರು ಎಬಿನೆಟ್ ವಕಿಕುರಿ ಎನ್ನಮೆಸ್ ಮಿಯಾದುಗೆ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಹೋಮ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಫುರಿಹಮ ಹಿತ್ಯಾರ ಬಾರ್ ದೆವ್ವಾಗಿ ಅದು ಗಾಣುನಕ ಬದಲಿಗೆ ಗೆನ್ನವ ಜೆ ಕೊಮ್ಮೆ ದಂಡಿವಳಗ ಎ ಬದಲುವೆಸ್ ಗೆನ್ನವಾಗೆ ಫಿಸಾರಿ ಹುಲಾಸ್ತೆ ನಿಯತೆಗ ಮಿ ಗೌಮಗೆ ಲದರಿಂಗೆ ಹಗ್ಗುಗ ಮಿ ಗೌಮಗೆ ಮುಸ್ತಗು ಬದುಗು ಹಗ್ಗುಗ ಎ ಗೆಂದವಣಿ ಇವ್ವರುಗದ ಮಸಕ್ಕೆ ಪುಳ್ತ ಹಿಕ್ಕುರವಮ ಎಕಿಯಕಿ ನುಫೂಸ್ಗದ ವ್ಯಫಾರಿವರಿಂಗೆ ನಿವಾಫಕ್ ಗಂಡುಗ ತಿಬೆಗೆಂ ಎಮೀಹುಂಗೆ ವ್ಯಫಾರಿಗೆ ಫಾದೆಟ್ಟಕ ಮಿ ಗೌಮ ಮಸ್ತುವಾತಕಿ ಎತರಿಕೋ ವಿಕ್ಕಾ ಕಮಿ ಎಮ್ಮೆನ್ ದನ್ನ ಹಗೀಗತೆ ಎನ್ನಮ ಸೇಗೆ ಎವ್ವೆಸ್ ಬೇಫುಳಗೆ ಇಂಜಾರಕ ಏಗೆ ಎವ್ವೆಸ್ ಬೇಫುಳಗೆ ದೆಕೊಳು ವೆರಿಕಮಕ ನುಬಲ್ಲವ ಮಿಕಂಕಂ ಕುರವಮ ಗೆಂದವಣಿ ಅಳಗೊಂಡು ದಂಡವಾಣಿ ಮಿ ಗೌಮ್ಗೆ ಬತೊಲಗ್ಗೆ ಫದಾನೆ ಆದೆ ಮಿಕಂಗ್ ಅಳಗೊಂಡು ಮೆಂಡ ನುಹುಟ್ಟಿವಿಗೆ ಉಳೆ ದೇವನ ದತಿಂಗ್ ಹತ್ತೊಳು ಸಬಬೆಂಗ ಬೈ ಏಗ್ತೇನೆ ಎಸ್ ಸಬಬಕಿ ಅಳಗೊಂಡು ಮೆಂಗೆ ಮಿ ಗಾಣೋನ್ ತೆರೇಗ ಒಯ್ ಲೂಪ್ ಹೋಲ್ಸ್ ಅದಿ ಶರುಯಿ ನಿಜಾಮ್ ತೆರೇಗ ಒಯ್ ದೋಹಳಿಕ ಆದೆ ನಿಮ್ಮಾಲಮು ಎಸ್ ಅಳಗೊಂಡು ದಂಡವಾಣಿ ಅಳಗೊಂಡು ಮೆಂಗೆ ಮಿ ಗಾಣೋನ್ ತಕ ಮಿಫದ ಹರ್ದನ ಇಸ್ಲಾಹತಕ್ಕೆ ವಿ ಹ್ಯಾ ಸವ ಗೆನೆಸ್ मिकंकं हुट्टूमा कुरमुंदा मसक्कत इज्जत रईस जुमहूरिया वरबड़ शुक्र दनो में देवी फुर्सत वरबड़ शुक्रिया शुक्रिया इज्जत तेरी मेंबर मिया हिसाबों आउन में मिना गनी सोगत कोले एम्बुरी मसक्कत अन्ना ने गारे जहर एम मिया हिसाबों जलसा में कोंडादम सोगत कोले